एक राजा, एक रानी और सुंदर राजधानी। एक राजा, एक रानी और सुंदर राजधानी। शंकर भोला राजा, पार्वती है रानी। शंकर भोला राजा, पार्वती है रानी। उनके सुंदर थी राजधानी। एक राजा, एक रानी और सुंदर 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 राजधानी। सुंदर कैलाश में भोलेनाथ के निवास हे। शिव जी के निवास स्थान ला का कथे? कैलाश। लाश मतलब मुर्दा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाँ, बेटा हरामजादा, वो सुते नहीं सकते डॉक्टर मन कर, वो तो मुर्दा च मुर्दा हे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लाश मतलब मुर्दा। अब एक लाश थोरे, वो कई लाश। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सृजनकर्ता ब्रह्मा, ये जतका बैठे तेला ब्रह्मा बनाए हे, है नी? ब्रह्मा सृजनकर्ता हे, पालनकर्ता विष्णु, धन दौलत रुपया पैसा देने वाला लक्ष्मी नारायण। सुंदर बना दिस ब्रह्मा, धन दौलत दे दिस विष्णु जी, अउ टिंग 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 करबे तेकर मर्डर करथे शंकर जी। एकरे सेती ओला महाकाल कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, जतका धर्मी मन के लाश ला डोंगरी बना के बइठ गे, एकरे सेती ओकर निवास स्थान ला कैलाश कथे। एक लाश नहीं, कई लाश। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ कैलाश शास्त्रीय नाम हे, इतिहास भूगोल में पढ़बे ना तब हिमालय के ऊंची चोटी माउंट एवरेस्ट कथे। कइसे? अभी कैलाश का हे शास्त्रीय नाम, लाश मतलब मुर्दा, एक लाश नहीं, अधर्मी मन के कई लाश ला डोंगरी बना के शिव जी बइठ गे, एकरे सेती ओकर नाम हे नी कैलाश। हाँ, वो अधर्मी मन ला मारे बर टेंडर भरे हे नी। हाँ, महाकाल कथे ओकरे से। जे अत्याचारी करिस नहीं, ओकर बबा नहीं बाँचे, मरही वो। अउ शंकर जी मारथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। सुंदर बना दिस त सुंदरता के अहंकार झन कर। कइसे? कई ठन बीमारी आज कोरोना होइस हे। कतको सुंदर रहिथे, अभी अच्छा अच्छा परीक्षा होगे। कोरोना काल आगे नी, त अच्छा अच्छा पति पत्नी के कतका प्रेमी हे पता लग गे। कइसे? कोरोना होइस त मोर बाई ला कोरोना होगे यार, वो कतका सुंदर हे नी, त उही कर पता लग गे कतका तोला प्रेम करथे ते। अउ कतका सुंदर तोला पत्नी प्रेम करत हे पति ला, अब पति ल कोरोना होगे त उधार दे दे रे झिल्ली में। वो मरत हे त मरत हे, हमन मरत हे, हमन के। कइसे? हाँ? अभी रामा बंजारी में गे रहे जनवरी में, तो ये 10,000 पब्लिक, रामा बंजारी सब जाथो मेला मड़ई, हे नी, वहाँ कीर्तन चलत रहिस मोर कथा, तो एक झन जवान लड़की खड़े होके बोल दिस, "महाराज, मोला कोरोना होगे रहिस हे, अब मोर आसपास में अउ बेड में रहिन ते मन मर गे, लेकिन भगवान के दया होगे, मैं बाँच गेंव।" काबर? मोर परिवार मन कोई नहीं जाए मोला देखे ला, न डॉक्टर अइसे पैरासिटामोल फेंक के दे कथे, मोला छीनच नहीं, डॉक्टर छीए न परिवार छीए, अउ अगल बगल बेड में रहिन ते मन मर गे, अब वो कन्या बाँच गे, वो 10,000 पब्लिक के बीच में खड़े होके बोल दिस कि मोर कर मोबाइल ह रहिस हे, ते मैं आपके में कथा सुनत रहेंव, मैं केहेंव मोर कथा नहीं होय दई, भगवान के कथा हे के। बोलइया मैं माध्यम बन गेंव। कइसे? आदमी मत देख ना जी, भगवान के कथा सुन। मइनसे देखे तर जातिन ता, कथा बोले से का मतलब? मोला देखते हो तर जाते। मइनसे देख के तरबे। कइसे? त हमन ला झन देख दादा, भगवान के कथा, भगवान ह सबके का महत्व ओकर हे, आदमी के नहीं, हमन माध्यम बना दे गाने बजाने वाला हो। तो चलो भगवान के कथा बोलो, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब ये राम के साथ में जुड़ जाथे तो ओकरो महत्व ह बढ़ जाथे। ए, कइसे? भगवान आए हे, इसने पहिराए होला। भगवान के नाम गाथन ते हमन ला पहिरात, जगह जगह धोती मिलत, साल मिलत, यहाँ वो संदूक भर के साल के मारे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। तब भगवान के साथ में रबे ना, त सबो चीज ला सोहिलत कर देथे भगवान। अरे मोर नाम ल गा के दे, हे नी? राम का नाम लेकर के देखो, क्या मजा आएगा जिंदगी में। राम का नाम काला बता, कई झन तो अइसे करे। अरे भजस नहीं हे, कहीं भक ले देव ले दुखाही ला। ओकरे बर होथे कथा हा। त 10 बजे बइठे हन ते हन। कइसे? हम भोजन नहीं पाए हन। 7 बजे तो वहाँ लुटे हन। कोन गाँव? हरदी। वहाँ नंदनी कुंडी, अहिवारा कोपा। 7 बजे उठे हन, वहाँ लाए हन। यहाँ दू ठन सेव खाए हन, त अगल बगल अउ बइठे रहन। लेन खाना। खा, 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 कबे काला खाबे। मैं तमाशा करत हँव। अउ चुपे खान देती तब का, अगल बगल अउ बइठे। ले महाराज। ए आगे ओ डहर निकल के बइठे हे। मैडम मन हावे त ओकर आगू म गबर गबर खाबे। हमन गंवई गांव के हन, थोड़ा मर्यादा वाला हन, मैं बता देत। हाँ, वो ऐसे खड़े होके गपा गप खाए वाला नहीं चले भाई। भोजन भजन, हाँ, थोड़ा पर्दा करे के कहाथों वो। अंदर अउ आबो त उसने मत कहू कहाथों। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। त लाख काम छोड़ के भोजन करो अउ करोड़ों काम छोड़ के भजन करना है, है नी? भोजन झलोक, हाँ, मर्यादा म हो अउ भजन ह झलोक मर्यादा म हो, तब जीवन में आनंद आथे दाई ददा हो। तो ताली बजा के भजन कथा आरंभ करबो, सब ला ताली बजाना है, एक झन झन छूटे। अउ जे नी बजाही नी, ओला अंग्रेज बताहूं मैं। नाम नी जानहूं त लुगरा कलर ला जानहूं। कइसे? हाथ ऊपर जोरदार ताली बजा। राधे का नाम अनमोल बोल, राधे राधे। राधे का नाम। ओकरे सेती त मैं एती झन बइठो केहेंव तुमन ला, ओकरे बर कोंटा म बइठे हस। कइसे? राधे का नाम अनमोल बोल, राधे राधे। राधे का नाम है अनमोल बोल, राधे राधे। बोलो राधे राधे, बोलो राधे राधे। ओ बोलो राधे राधे, बोलो राधे राधे। राधे का नाम अनमोल बोल, राधे राधे। राधे का नाम है अनमोल बोल, राधे राधे। श्री राधे। जय हो। श्री राधे, श्री राधे। राधे का नाम अनमोल बोल, राधे राधे। राधे का नाम है अनमोल बोल, राधे राधे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कैलाश में शिव जी निवास करे हे अउ माला जाप करत ददा इसने राम राम जपे के माला। देखो संत महात्मा मन, हाँ, भगवान का नाम जाप करे बिना कोई काम आरंभ नहीं करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी माला जाप करत हे अउ कैलाश के नीचे में, हाँ, जंगम मेला लगे रहय ददा। अजी एक बार, एक बार सुप्रभात सुमेला, भय ऋषियों का, भय ऋषियों का जहाँ जंगम मेला, भय ऋषियों का, भय ऋषियों का जहाँ जंगम मेला। पाए हो मानव जिंदगी तो राम नाम गा लो। पाए हो मानव जिंदगी तो राम नाम गा लो। पाए हो मानव जिंदगी तो राम नाम गा लो। पाए हो मानव जिंदगी तो राम नाम गा लो। हर दिल में वो बसे हैं, हर दिल में वो बसे हैं, उसे प्रेम से पुकारो। पाए हो मानव जिंदगी राम नाम गा लो। पाए हो मानव जिंदगी तो राम नाम गा लो। पाए हो मानव जिंदगी तो राम नाम गा लो। पाए हो मानव जिंदगी तो राम नाम गा लो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त 88,000 ऋषि मुनि मन सकला हे जंगम मेला। कइसे कुंभ मेला लगथे तइसने सब संत महात्मा मन बइठे हे। अब बड़े जान बरगद के रुख हे तेकर खाल्हे में यज्ञ करत रहे, यज्ञ। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अग्नि देवताय नमः स्वाहा, ग्राम देवी देवताय नमः स्वाहा, शीतला मातेश्वरी नमः स्वाहा। अइसे कहि सब स्वाहा करत हे अउ यज्ञ होत इहाँ, हाँ, चढ़ाए बर घलो कहाथे। हे नी? हाँ, माता कोर से 100 रुपया हे का? हाँ, 100 रुपया ल खाता खुले, अउ वही धीरे धीरे आही गा। अभी जग ल शुरू करत हन, नहीं गा? अउ दान दक्षिणा कमी थोरे होही भगवान के दरबार में। हाँ, माता जी कोर से 100 रुपया द्रव्य दान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वहू जात हे नाने बर काते। ले, ले जा। संतोषी नगर रथे का वो तो? ले जाओ, अब परसल उहाँ भुलाए होही बिचारी हे। हाँ, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर यज्ञ करत रहा, यज्ञ साधु मन, अउ यज्ञ करत हे त दू झन ब्राह्मण मन खीर बनात हे, खीर। कहाँ? बर रुख के खाल्हे में। त गा, अमरीसा म खीर बनावे। अमरीसा म खीर बनावे। अमरीसा म खीर बनावे। अमरीसा म खीर बनावे। माहर माहर ममहावे। माहर माहर ममहावे। सब देवता आनंद हो जावे, आ जावे। जय हो। अमरीसा म खीर बनावे। अमरीसा म खीर बनावे। अमरीसा म खीर बनावे। अमरीसा म खीर बनावे। अमृत के समान खीर बनाथे, है नी? हाँ, सादा गइया गोरा, लौंग, इलायची, बादाम, काजू, किशमिश डला हे, अउ खीर डबकत हे, अउ बादर में सुगंध जात, देवता मन के लार चुचवात। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अब भोजन के भोग लगाबो तहन भगवान ल पवाबो, अइसे कहिके वो डबकत हे तेला छोड़ दीन। अउ यज्ञ कतका जुवार आरती होही कहिके साधु मन, ब्राह्मण मन देखे ल चल दीन यज्ञ करा। अब एती डबकत हे खीर ह गा, अउ खीर डबकत रहय ते ऊपर में रहय खोर्रा, बर रुख के रहय खोर्रा, अउ खोर्रा में रहय बड़े जान सांप। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अरे काला भुजंग एक सांप रहे भैया, जहर मत वाला वो पागल हो गे रे भैया। ओ जहर मत वाला वो पागल हो गे रे संतो। जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। राम नाम अमृत सबको पिला जा। राम नाम अमृत सबको पिला जा। ओ राम नाम अमृत सबको पिला जा। राम नाम अमृत सबको पिला जा। जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। वो तरी म खीर चुरत हे अउ खीर बनत रहय नी, हाँ, तेकर ऊपर में बड़े जान बर रुख के खांधी में रहय खोर्रा, अउ खोर्रा रहय तेमे बड़े जान काला भुजंग सांप। एती देख ना वो सांप निकले हे, अंतेल देखथस। अउ जहर में पागल हो गे हे सांप ह। जादा जहर हो जाथे ना, त सांप ह पगला जाथे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। जादा बल हो जाथे तभो पगला जाथे आदमी। परिवार के अहंकार, धन के अहंकार, अउ जादा धन होही तहू पगला जाय। का समझथस, अंदर करवा दूहूं का, है नी? हैं? काकरो बड़े-बड़े नेता सन परिचय हो गे नी, त कहीं होही तेकर बर वो ओकरे धोस दिही। का समझथस, है? फलाना नेता सन मोर बइठना उठना हे, एरे गेरे समझथस ते? या। अरे भाई, ओकर दुरुपयोग काबर करत हा? अच्छा चीज में उपयोग करो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सांप में जहर जादा हो गे ना, तब पगला गे हे, अउ पगला गे हे अपने, हाँ, फन ला वो खांधी में पटके गा, फों फों पटके, है नी? अब फों फों पटके त जहर ह टाप टाप, वो भगवान बर खीर बनात हे, तेमे टपके। जहर पटके, जहर में पागल हो गे सांप, अउ सांप ह पागल हो गे तब खांधी में पटके फेन, अउ पटके नी तब फोंय फोंय करे त जहर ह टप टप, वो खीर चुरत हे तेमे टपकत हे। एला देखत रहा एक ठन गिरगिट। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अउ गिरगिट देखत रहा ते कथे, "हत तोर दोखहा सांप, भगवान बर खीर बनाए हे तेमे तोर जहर ला टपका देथा, भगवान ला भोग लगही, पाप लगही।" जहर हे, विष हे, अब विष ल थोरे भोग लगाबे, किसे? अब ल भोग लगही त साधु मन ल पाप परही, अउ भगवान ल भोग लगाबो, अहन हमन खाबो कही, प्रसाद ल खही, सब्बो डरिहारा मरही, एको झन नी बाँचे। जहर ल खही त बाँचही कइसे? अब विष ला, ओमे जहर घुल गे हे सांप के, अउ ओला भोग लगाबे तभो पाप हे, अउ ओला खाबे तभो मरबे। त ओला गिरगिट देखत रहय, टेटकी गिरगिट, हमर जंगल राज डहर मिलही, इहाँ रायपुर में कहाँ गिरगिट हे? टेटका, है नी? अउ बड़े रथे तेन टेटका कथे, अउ गिरगिट, एदे का नाने चर रथे वो। जंगल झाड़ी जाबे तब फक ले कल फुलो दी, "क्या चाहिए? लकड़ी चाहिए?" कही। अउ सट ले ओस कही अउ रेंगथे, ओला गिरगिट कथे। किसे? हमर जंगल डहर मिलथे वो, रायपुर में नी मिले, कोनो दुकान में थोरे आही वो, है नी भाई, वो प्रकृति के देन हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो गिरगिट देखत रहय, "वाह तोरे दोखहा सांप, अतका धर्म काम करत हे महात्मा मन, अब ये जहर ल एमे घोर दे, ये खीर ल भोग लगही, त पाप लगही, अब भोग लगाए न प्रसाद ल सबो झन पाबो कही नी, एको डढ़ियारा नी बाँचे, सब अधरे अधर उड़ा जही। कइसे करों भगवान, एला देख के मैं अनदेखा करहूं त महापाप लगही। कोन जनी अगले जनम में का करम करेंव, गिरगिट जोनी धरे हों। अब ये जनम में अउ ये साधु मन ल नी बचहूं नहीं, त कोन जनी अगले जनम में मोला का जनम दिही भगवान हा, है नी?" अउ उसने फों फों करत करत गुस्सा में आदमी के बुद्धि खराब हो जाथे। आदमी खराब होथे त सांप के काला खराब नहीं होय। ओ खोर्रा ल निकले रहिस, अइसे अइसे करत करत उही गिर गे ओ खीर में। जहर ल गिराइस ते गिराइस, वो सांप ह गिर गे, अउ डबकत खीर में सांप ह गिरही त बांचही वो? खेड़हा चानी सही सल सल उसना। हाँ, सांप ह वो गिरही डबकत खीर में बांचही जी, सल सल उसना गे, उद्दे जलेबी बन गे। जलेबी के सांचा नहीं हे, ते सांप ल मार के भून दे, उद्दे जलेबी हो जाथे। उही ल देख के जलेबी बनात हे, ओकर बबा ल जानती। त गा, सलसल ले उसना गे अउ तरी बइठ गे गा। अब एला पंडित मन नी जानत हे, संत महात्मा मन कथे, "पंडित देव," कथे, "काय महाराज?" "प्रसादी हो गे?" कथे, "हव, सूर्य अस्ताचल जा रहा है, है नी? अउ सूर्य देवता के अस्त होय के पहिली यज्ञ समापन करबो, अउ खीर ल ले आ, भोग लगाबो।" प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। यज्ञ नारायण के भोग लगाबो कहिके महात्मा मन किहिन ना, त दू झन रसोइया पंडित मन पहुंच गे उहां, अउ जाके खीर ल उतारत रहंय। एला देख डारिस गिरगिट ह, हे भगवान, इहां सलसल ले उसना हे, दोकहा ते तरी माढ़े हे सांप हा, एला साधु मन खाही ते मरिच जही। कइसे करों? एला लेगही अउ भोग लगही, अउ भोग लगही अउ प्रसाद एक एक सब्बो झन खाही नी, ये नंदिया खंड ले एको झन साधु घर नी जाय। राम नाम सत्य हो जाही। कइसे करों? त देखत ले एकरे, है नी? इकर देखत ले ये खीर ला शुद्धि कर देथों कहिके, है नी? वो गिरगिट हा अपन प्राण ला नी देखिस गा, कूद दिस वो खीर में। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। साधु मन ला बचाए बर ओ गिरगिट भैया डबकत खीर में कूद गे। साधु मन ला बचाए बर वो गिरगिट भैया डबकत खीर में कूद गे। वो ह प्राण गंवा दी, वो ह जान गंवा दी। ये साधु मन ला बचाए बर, बचाए बर, हे प्रभु। साधु मन के प्राण ला बचाए बर वो डबकत खीर में वो गिरगिट ह कूद गिस दा। अउ कूदिस तब सांप ह मर गे त गिरगिट ह बांचही वो? हाँ, देखिन साधु मन कथे, "अरे, ये त अशुद्धि हो गे यार, अशुद्ध हो गे। अब एला भगवान ला भोग कइसे लगान? ये तो गिरगिट गिर गे, टेटका गिर गे," कहा। त एक झन अउ बाहर रहय ते कथे, "अउ रांधे लागही भैया, तेकर ले एक काम कर, काड़ी में हेर के फेंक दे," कहा। कोनो थोरे देखे, हमन देखे हन। फेर रांधो कही तेकर ले, काड़ी में हेर अउ फेंक दे। तहन एक झन बाहर रहय ते कथे, "त एला काड़ी में हेर के फेंकबो, तहन शुद्ध हो जाही।" अरे, ये त शुद्ध हो गे हे, अब भोग कइसे लगाबो? भले ओमन नी जानही, लेकिन पाप तो हमन ला लगही। अइसे किही तब कइसे करन? कथे, "चल महात्मा ल बताबो।" अरे, खीर ल ले आओ भैया, सूर्य देवता अस्ताचल जात, अस्त हो जाही तब भोग लगाबो भगवान ला, ले आओ। कथे, "नी बने, भोग लगात नी बने।" काबर? "बने बने त रांधे हो का जी?" कथे, "रांधे हन।" "त कइसे टेटका गिर जाय, नी बने?" "टेटका गिर गे?" कथे, "हव।" तब बड़े महात्मा रहय ते कहे लग गे, "त कइसे करे हो?" कथे, "ओला पान में निकाल के राख दे हन, ले आओ।" अउ ले आओ कहिके देखिस ओ गिरगिट ला ना, त दया के भाव आगे, महात्मा कहे लग गे, "रे, कुछ न कुछ कारण हे तब ये टेटका गिरे हे इहां। भगवान के भोग लगाए बर, है नी, प्रसादी बने हे तेमे अशुद्धि थोरे होही, कुछ न कारण हे।" आंख मूंद के देखिस, साधु मन आंखी मूंदथे, ते सबो जीत जथे, डीडी डायरेक्ट, मेट्रो चैनल। हाँ, महूं रिहर्सल करेंव गा, कते करे खमा डी कहि, नी दिखे। हाँ, वहां गाड़ी अंते चल दे रहिस, फेर मुड़े हंव, दोकहा अंते तंते नेट ह बताथे कहि। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। उमन दिव्य दृष्टि वाला हे जी, भूत भविष्य वर्तमान सब ल जानने वाला हे। महात्मा देखिस कथे, "हाँ, हाँ, कुछ न कारण हे। एक काम करो, एक गिरगिट ल पान में रखो, अउ एक खीर ल गंगा में विसर्जन कर दो, जाओ।" तब तो गंगा म उल दिन गा, खीर ह बोहाय बल बोहई, अउ लसलस ले माढ़े रहय सांप ह तरी में। उलदिस देखिन सांप कथे, "या, एमे सांप घलो गिरे रहिस भैया, बा, एकरे सेती जी वो गिरगिट ह कूद दिस ते।" जाके महात्मा ल बताइस, "महाराज, ओमे सांप गिरे रहिस।" कथे, "बा, आज एला भोग लगातेन, अशुद्धि होतिस, अउ जम्मो साधु खातेन, एको डढ़ियारा नइ बांचतिस, सब मर जातेन। त हमर प्राण ल बचाए बर गिरगिट अपन प्राण के आहुति दिस, त एक काम करो, अपन अपन तपस्या के पुन ल दो, अब ये गिरगिट ल मुक्त कर देबो उनकी।" प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। साधु मन दया भाव से वो गिरगिट ल मुक्त करे बर सोचथे। अजी संत दरस जिमि पातक टरई, राम हो सिया रामा। संत दरस जिमि पातक टरई, राम हो सिया रामा। सरधा तप निसि ससि अपहरई, राम हो धोतिया पहिरही रामा हो सिया रामा। सरदा तप निसि ससि अपहरही रामा हो सिया रामा। सरदा तप निसि ससि अपहरही रामा हो सिया रामा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। साधु संत के दर्शन करे ल ना, करोड़ों जन्म पाप धुन जथे, पावर हे। संत मन दया भाव लेके वो गिरगिट ला अपन अपन तपस्या के पुन ला देव। एक झन कथे हम एक दिन के पुन ला देबो, एक झन कथे हम एक जुआर के ला, एक झन कथे हम 1 घंटा के ला, एक झन कथे हम आधा घंटा, एक झन कथे हम 5 मिनट के सकबो ददा। अरे जतको पुन होय दे तो, सब अपन अपन पुण्य ला दीन अउ मंत्र जाप करिस बड़े महात्मा महाराज। सच्चा तोर भजन कीर्तन करे हन, ते आज ये गिरगिट ह मुक्त हो जाय। ये गिरगिट योनि में रिहिस हे, एकर से मुक्त हो जाय ला, अपन चरण कमल में विलीन कर। अउ जइसे माला जाप करिस, भगवान के लीला देखो का बन गे, वो गिरगिट का बन गे। एक प्रगट राजदुलारी, एक प्रगट राजदुलारा, एक प्रगट राजकुमारी, एक प्रगट राजकुमारी। रति के अनुहारी, रति के अनुहारी, रति के अनुहारी, अनुहारी। जय हो। एक प्रगट राजदुलारी, एक प्रगट राजदुलारी। सिया राम राधे श्याम गा लो भैया, हरि नाम प्यारा लागे। सिया राम राधे। कई झन के चलथे त ये नी चले। एला चूटे रहिबे त बनही वो, अउ गाबे त बनही। हमन मन कर आर्गन मार्गन नइ हे दाई हो, अतकी झनन हमन मरन चाहे बाँचन। अउ अतकी झन में भगवान हमन ला 12 महीना ठेलहा नी राखे, हाँ? चाहे ठंडा हो, बरसात हो, गर्मी हो, हाँ? ये 30 नवंबर में मांगत रहिसे। इहाँ बाबा मार्च तक बुकिंग हे, कहाँ 30 नवंबर में, हे नी? अभी मार्च तक पूरा बुकिंग कंटिन्यू। हव, भगवान के दया हे, हे नी? 11 दिन के गणेश पक्ष हे त 11 जिला ल घूमत हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, त सब ल भजन करना हे, चुप्पे झन रहा। अउ जे भजन नी करे तेल भक ले देवल। जा सुबे दुखही काबर जगह खइता हस। वो चुप्पे रथे, मोला देखे ल नी भाय, मैं बता दे। हाँ, मैं बड़े बड़े नी छोड़ों, हलवा जलवा का ठिकाना। ता वो नेता मन मोर से संभल के रथे। रामा बंजारी के यूट्यूब देखबे, रमन ह पाछू में बइठे। वो तोर सेती होबे, हमन नी जमे हमर साथ। हव भाई, भगवान के भजन ले अउ कोनो का बड़े हे का? किसे? हाँ, वो बने हे, हाँ, प्रधानमंत्री त हमन बनाए हन। 5 साल के बाद फेर चुनाव कर, अब हमन ला ते बलाबे, तोर गांव जाबो, कोनो नी बलाही त अपन खोली म कबो। हमन ला कोनो उतार सकथे का? किसे? त ये जीवन भर के गद्दी ददा, ये भगवान के गद्दी, ये काकरो म पावर नइ हे इहाँ ल उतारे के। हाँ, नी बलाबे, झन बला, अपन खोली म कहि देबो हमन। कोनो एक गद्दी ल उतार सकथे का? ये व्यास गद्दी हे। हाँ, ये भगवान के गद्दी दाई ददा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। तो भजन जोर से हो, अउ जतकी भजन करहू ओतकी आनंद आही। अउ तुमन ढेरियाहू ना त मोर आरती करत देरी नइ। मोर जिता गे होगे, वो दिही वो। वो फोकट थोरे वो, तमाशा थोरे वो। किसे? तब जतका सुनना हे ना, त जतकी भजन करहू ओतकी निकलत जाही। अउ तुमन कंजूसी करहू ना, ते धार मोर कटत जथे। हव, मैं श्रोता ल देख के खोलथों। भाई, ओकर मोले नइ हे, तेकर खोल के कइसे करबे ते? कइसे? त वो श्रोता जतका लेने वाला रथे ना, जतका लेना हे त ले सकथो तुमन। हाँ, मैं दूहूँ। अउ तुमन हा कंजूसी करहू ना, ते धार कटौती हो जाथे। हाँ, प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाथ ऊपर जोरदार, सब ला ताली बजाना हे। तब कान्हा my dear मस्ताना, टांग ना वो। डिस्को हे, अउ डोकरी मन डिस्को ल बने कथे, कई खाऊ मन शुरू करत। हाथ ऊपर जोरदार ताली बजा। कान्हा my dear Mastana, Kanha my dear. त कइसे तुमन नहीं जी? तुंहर छुट्टी हे का? सब ला गाना हे दादा। कान्हा my dear Mastana, Kanha my dear Mastana, by God दीवानों का दीवाना। कान्हा my dear Mastana, Kanha my dear Mastana, by God दीवानों का दीवाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। दीवानी थी मीरा, पिया जहर का प्याला। दीवानी थी मीरा, पिया जहर का प्याला। वो प्या लेने आया नजर नंद का लाला। वो प्या लेने आया नजर नंद का लाला। इम्पॉसिबल है उनसे बच पाना। हरि बोल। इम्पॉसिबल है उनसे बच पाना। का दीवाना। भाई गौर दीवानों का दीवाना। ओ भाई गौर दीवानों का दीवाना। भाई गौर दीवानों का दीवाना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर, वो गिरगिट ला मुक्ति दे देबो किहिन नहीं महात्मा मन, भगवान के दया अइसे होगे दादा, छोकरी बन गयो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। एका प्रगट राज दुलारी, किसे? कन्या बन गे छोकरी, आंखी मूंदो मैं लइका बनात। आंखी मूंदो न वो, नजर डीठ लग जाही। एक दो त्री 50 दुमरी, जल्दी से लइका बन जाही। ये दे, मान लो ये लइका हे। ये दे, ये दे, लइका के मुड़ी, लइका के हाथ, ये लइका के गोड़। बहुत जल्दी बनना, हे नी? ये दे, बाबा सूट पहिरे हे लइका। ये दे, लइका के मुड़ी, लइका के हाथ, लइका के गोड़, ये दे, जोरदार। गोरा नारा लइका, कन्या। अब वो गिरगिट रहा तेकर जगह में छोकरी आगे गा। साधु मन बट ले देख, या, ये काकर लइका ए कहाथे, वो तो भगवान बना हे। हाथ गोड़ ल फेंकाथे, ऊं, ऊं कही। त लइका पैदा आथे त ओकर दांत रथे। वाह। लइका पैदा आथे, दांत रथे का कहा? नी रहे ना। अउ दांत नहीं हे, दूध के व्यवस्था करे भगवान। दांत नहीं हे, दूध पी। सब अपन अपन महतारी के दूध पी जिए हे नी। दांत नहीं हे, दूध पी। दांत जाग गे, भात खा। भोभला हो गे त रसगुल्ला खा। हाँ, भोभला म रसगुल्ला खाथे, बरा म नी जमे। गप ले डार, चुप मसक, मत गोठिया। अउ गोठियाबे सबो चासनी फेंका जही, काला ठिकाना परी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दांत नहीं हे, दूध पी, दांत जाग गे, भात खा, भोभला हो गे त रसगुल्ला खा। सब व्यवस्था करे भगवान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लइका देखे लगे संत महात्मा मन कथे, महाराज, ये तो एला मुक्ति देबो न केहेन ते गिरगिट ह छोकरी बन गे। अब एला कोन काजर पाउडर लगाए, कोन एला दूध पियाए, कइसे पालन पोषण करबो, हे नी? बड़े महात्मा रहे ते कथे, बेवकूफ जैसे बात मत करो। अरे भगवान जनम दे हे, अउ जनम दे हे तब ओकर पालन पोषण करने वाला वो हरे, हे नी? तिही पोस देबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हैं? हमन कथन, हमन पोसत हन। या, वो जनम दे हे नी त अपन अपन प्रारब्ध के चीज ला हर जीव ह लेके आथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हैं? हमन मइनसे मन के जादा से जादा 10 महीना में एक ठन लइका। 10 महीना में तो आथे का वो? अउ 7 महीना में सधोरी, 8, 9, 10, अउ बस खतम करना तमाशा ल कर। 10 महीना में एक ठन, जादा से जादा बोनस में दू ठन। हे नी जांवर जिया, कइसे एक्के दिखथे, आ कथे जुड़वा ए बहिनी, हम कइसे पोसत हन तेला हम जान। मइनसे मन के 10 महीना में जादा से जादा दू ठन लइका, अउ कुकुर के छे ठन, होरहा मत रबे। कुकरी मुर्गी के 40 ठन अंडा एक बेवट में। दू बेवट होगे त 80 ठन, तीन घांव होगे 150। अब मइनसे मन के 150-150 होतिस त कतेक राशन कार्ड बनतिस कथों। कइसे? इहां एक झन हे तेमे तो देखो देखो हो जात हे, अउ 150-150 टूरी टूरा होतिस त कथों जी, हे नी? त भगवान सब बर व्यवस्था करत हे नी। मइनसे हमन जनम ले हन त हमर बर बैंक बैलेंस हे, हे नी? हाँ, रुपया पइसा जमा करत हन, कई ठन नौकरी चाकरी हे जिए के, हाँ, 1 रुपया में चाउर मिलत हे कार्ड वाला, खेती खार कमात हस, कई ठन हमर जरिया हे जिए के। कइसे? अउ कुकरी बर बैंक बैलेंस हे, धुन कोठी में धान भरे, धुन ओकर राशन कार्ड बने। उही मन ला पूर्ण विश्वास हे भगवान ऊपर। महाराज जनम दे हे ते हमन ला, हे नी, भोजन तो देबे, हाँ, लांघन जगाबे, लेकिन लांघन सुतास नहीं। अइसे कहिके वो दूसरा जीव मन ला विश्वास हे, लेकिन हमन मइनसे मन ला नहीं हे विश्वास। कइसे? अरे ओकर ऊपर विश्वास करके देख। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। कर्म करो, फल देने वाला वो हे। अउ ते बइठे ते रबे, लान ना भगवान कबे त तोर ददा के नी लागत हे, वो कुड़हो दी। कई झन उसने आदमी घलो के जनम दे हे ते नी खा नी दी, कहींच नी करबे त खाबे। हमन काबर गांव गांव किंजरत हन? अउ भजन करबो, कम से कम कर्म करत हन, भगवान के काम करत हन, हे नी? अउ काम करबो त तो भोजन ल पाबो। वो नान के तोर कर नी दे, कम से कम कर्म करो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अउ बात ल रामायण में घलोक लिख दे हे तुलसीदास, हे नी? अजी कर्म प्रधान विश्व रचि राखा, रामा हो सिया रामा। कर्म प्रधान विश्व रचि राखा, रामा हो सिया रामा। जो जस कर तस फल चाखा, रामा हो सिया रामा। जो जस कर तस फल चाखा, रामा हो सिया रामा। तोर लिखे रामायण तुलसी बड़ा जोर होगे ना। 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 गाँव शहर अउ गली खोल मा। गाँव शहर अउ गली खोल मा। शोर होगे ना। तोर लिखे, तोर लिखे रामायण तुलसी बड़ा जोर होगे ना। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे सुंदर। वो कन्या गिरगिट योनि ले कन्या बन गे। महात्मा मन कथे, "एकर कइसे पालन पोषण करबो?" कहे लगे, "भगवान जनम दे हे ना, त ओकर व्यवस्था ल वो बनाय।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? गौ माता के गोरस पियाबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गौ माता हे नी, हाँ? अउ गौ माता के शरीर में सब्बो देवी देवता के वास हे, 33 करोड़ देवी देवता। हाँ? तब तो इष्ट देवी कथन गौ माता ला। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सबले बड़े देवी, हाँ, गौ माता। जतका देवता हे, तेमन तो देवलोक में रहिन, त मृत्यु लोक में काबर आइन होही ओमन? अउ काकर सन आइन? देवलोक ऊपर डहर हे का? कइसे? ये लोक ह मृत्यु लोक हे, इहाँ जनम लेथे ते मरथे, इहाँ हमन मरे बर जनम ले हन। जनम ले हे ते मरही, अउ ये लोक के नाम मृत्यु लोक हे। कइसनो करके मर, कहीं ठेसा के मर, जहर खा के मर, कइसे? फांसी डोरी होके मर। कारण कई ठन हे मरे के, जिए के एक ठन कारण हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सत्कर्म करते रहो, अउ केवल सत्कर्म करे बर ही जीबे ते। हव, अब मरे के कई ठन कारण हे ददा, वो पांव पांव मरे के आइडिया, सही नहीं? ये सब बात। हव, हल्ला मत करो तत्व जी। हव, हल्ला मत करो, ओए, ठेला वाला मन। चिल्लहू त कइसे बनही यार? चुपे चुप इशारा म काम चलाओ कत। हे दे, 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 के गए दा। हव, चुपे चुप इशारा में हो, ते जानत हस का खाथस तेला। वो जानत दुकान वाला, अइसे इशारा म बता देबे, दे, दे कही। हे नी? प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सुंदर, वो कन्या आइस तेला गौ माता गोरस पियाथे। गौ माता सबले बड़े देवी देवता हे, हिंदू के सबले बड़े इष्ट देवी वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लक्ष्मी ले बड़े देवी, हाँ, लक्ष्मी ले बड़े। ये मृत्यु लोक में देवता मन आए ते काकर सन आए हे? गौ माता के सन। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अब ये गौ माता पहिली देवलोक में रहिसे, कामधेनु गैया, देवता मन कर रहिस, हमर मन कर नी रहिसे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ धरती पाप में लदा गे, अउ पाप में लदाइस तब वो गौ माता ला आराधना करिस, दीदी आ जाते, मोर पाप ला हरण कर लेते, धरती पुकारत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय हो मोर धरती मैया, जय हो मोर सोन चिरैया। जय हो मोर धरती मैया, जय हो मोर सोन चिरैया। हो, हो मोर धरती मैया। हो, हो मोर धरती मैया। जय हो मोर धरती मैया, जय हो मोर सोन चिरैया। जय हो मोर धरती मैया, जय हो मोर सोन चिरैया। धरती पुकारे लग गे, त कामधेनु गैया देवलोक में रहिस ना, ते कहे लग गे, आज मोला पुकारत हे, मैं घरो घर निवास करके ये धरती पाप के हरण करहूं कहिके अनेक रूप बनाइस गा कामधेनु गैया। अउ रूप बनात रहय ततकी जुवार देवता मन आगे, माँ कहाँ जात हस? कथे, मृत्यु लोक जात हंव बेटा, धरती पाप में लदा गे हे रे, ओकर हरण करे बर मोला घरो घर निवास करना पड़ही। देवता मन कथे, या, त ते जाबे त तो सब ला, अउ ते उही मन ला दे देबे, त हमन ला त कुकुर नी पूछही देवता मन, हमर कोन पूजा करही? जो इच्छा करबे ते कामधेनु गैया करा, वो इच्छा पूर्ण होथे। त ते घरो घर निवास करबे, त हमन ला देवता मन ला कोन पूछही माँ? ते इहाँ ले झन जा। कथे, कइसे नी जाहूं गा? पाप के हरण करे बर धरती पुकारत हे, अब मोला जाना पड़ही मृत्यु लोक। त ते जाबे त हमू मन जाबो। कथे, कहाँ जात रहू उहाँ रे? मृत्यु लोक में उहाँ जाथे ते मरथे। झन जाव, हम जाबो। हाँ, जाहू ते चलो, मोर करा टाइम नहीं हे कि 33 करोड़ देवी देवता आगे, सब, हाँ, 33 करोड़ देवी देवता गाय में सब अपन अपन जगह में बइठिन, नी हम आइन ते मन पूछी में झूले, झूल झुला के जाबो भइया, कहाँ उहाँ तमाशा करत रहबो, हम इहाँ छूट जाबो त मृत्यु लोक में हमर पूजा होना बंद हो जाही। कइसे? वो देवलोक ले आतिस नहीं त ओकर काल पूजा होतिस। सब देवता ला ऐलान करे लग गे, चलो गौ माता मृत्यु लोक जात हे हो, अब जे देवता नहीं आए ते तुरंत आ जाव।" हाँ, ब्रह्मा विष्णु मन कथे, "ए बाबा, सब देवता उहाँ चल दिस, हमन ल कुकुर नी पूछही, हमन जाबो।" शंकर जी आगे, ब्रह्मा आगे, वो दोनों झन एमे बइठ गे, सिंह करा, ए पार शंकर जी, ए पार ब्रह्मा जी। हाँ, अउ लक्ष्मी माता ओतकी जुवार चरण दबात हे विष्णु जी के। हाँ, शेष के सैया म सुते हे विष्णु जी, हजार मुड़ी के सांप। एती देख ना, वो सांप निकले हे, अंते ल देखथस, हजार मुड़ी के सांप। अउ हजार मुड़ी के सांप में भगवान नारायण सुते हे कथे। तब क्षीर सागर में सोए हे विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। क्षीर सागर में सोए हे विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। क्षीर सागर में सोए हे विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। क्षीर सागर में सोए हे विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। लक्ष्मी पैर दबावे हो राम। लक्ष्मी पैर दबावे हो राम। राम नाम के टिकट कटा ले, ये गाड़ी छूटने वाला हे राम। राम नाम के टिकट कटा ले, ये गाड़ी छूटने वाला हे राम। राम नाम के टिकट कटा ले, ये गाड़ी छूटने वाला हे राम। राम नाम के टिकट कटा ले, ये गाड़ी छूटने वाला हे राम। विष्णु जी शेष के सैया म सुते हे, हजार मुड़ी के सांप में, अउ लक्ष्मी माता चरण दबात। कई झन विष्णु जी ल मजाक करथे, "वाह, ठंडा ठंडा म सुते रहिस बहिनी, सांप में सुतही तेला मजा रही।" चल तो पिटपिटी में सूत के बता दे, हमन मरहा सांप सन नी सूत सकन। हजार मुड़ी सांप में भगवान सुतही वो, अउ भगवान सुतही दुनिया ल ते देखबे, देवी देवता नी सुते। देखतेच रथे, हाँ, ओकर जान शनि देवता वो अइसे करे होही। दिन अउ रात देवी देवता दुनिया ल देखत हे। हव, देवी देवता मन सुते नी, हमन ल बीमारी झपा हे, आई, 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 आई। एके कनी होही तहन आँखी मुंदाय ल धरथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुते नी देवी देवता, तेला कई झन मजाक करथे, वहाँ सांप में सुते रहिस भगवान, सुते नी। अउ लक्ष्मी माता चरण दबात हे। नारी बर एके ठन धरम, एक ही धरम अउ एक व्रत नेमा, काया बचन मन पति पद प्रेमा। पति चरण कमल में सेवा करथे, ओला सती नारी कथे। गोड़ हाथ लगड़े करो कहा ददा मन के, त कहाँ पाबे आजकल, कबे तभो नी लगड़े। ले निया लगड़ दे, तोरे गोड़ ह पिरात हे, हमन मरत रहन, कमात धमात हन ते। ओ रात भर नी लगड़ाय गा, ले भई आराम कर कहे। अरे कम से कम चरण सेवा कर ले, पहिली पति ल भोजन दो, तेकर बाद आप मन ल भोजन पाना हे। हाँ? त कहाँ पाबे, ओ तो पहिली अपने दमोर डारथे, हे नी? एको कनी देरी होगे खाय पिए के बेरा, त वहाँ गली म निकल जाही, मुड़ाय ल गे हे, देखत रहो। कमाय धमाय रबे, खाय के जुवार घूमत रथे कहे। अउ गली म चिल्लाबे त एको झन अउ निकल जाथे। अरे कोन ला कथस दीदी कथे, हे नी? देवांशी के ओर से द्रव्य दान अर्पण भगवान। हव, हव। देवांशी साहू के तरफ से द्रव्य दान अर्पण। अउ कुमारी मिताक्षी साहू, अउ कुमारी हिमांशी साहू, हव, खम्हारडीह से 100 रुपये द्रव्य दान। हव, शुरू होत हे अब। हे नी? हव, वही धीरे धीरे आही हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गारी देथे कई झन माता मन, खाय के जुवार मुड़ाय ल गे हे, देखत रबो। कमाय धमाय रबे, घूमत रहिया कहे। अउ गली म चिल्लाबे त एको झन अउ निकल जाथे। अरे कोन ला कथस दीदी कथे, उही तोर बड़े, उसने च बहिनी, हमरो छुछुआत ही नी आहे। अउ साखी गवाही होगे, भड़ंग ले कपाट ल दिही, एक थारी निकालथे अउ दमोरथे, खई ते खई संखरी ल अउ लगा दिही। आबे करी बिचारा ह, हेर तो कथे, जान ओकरे घर बोजबे। खाय पिए के बेरा ल नी जानस, समय ला। अरे हे न वो, संगत साथी म घूमे ल लागथे, कइसे करे? अउ हेरी दिही तउ सूत जथे। खाना नी देस, लइका रोवत हे, नी देखत हस? आधा रात के लइका रोही जी, सूत गे हे। ओला खाय चलन नी देना हे, तब कइसे करबे? पहिली पति ल भोजन दे, एक दिन देबे तहन तो जान डारबे, अतका कन खाथे कही। बिहान दिन नंगत अकन दे दे, अउ जादा देबे त बचाबे करही, अउ बचा दिस पति जूठा परसादी, उ नारी बर महापरसादी, पति जूठा परसादी। हाँ, पति बचा दिस जूठा परसादी, उही में ते खा, पति के, बने पति के भई, देवता पति के, तोला देवी समझथे, अपन देवता के बरोबर हे, तेकर जूठा परसादी। कइसे? अब मंद मउहा ल पी के लार माल टपका हे, तेला थोरे खाबे, ओ त जरहा पति वो। हे नी, हे कुड़ेरा वाला महाराज तो किहिस, मंदहा के थोरे केहेंव बबा, बने पति, देवता पति। अब आजकल तो अइसे समय हे, काकरो जूठा ल खाना च नहीं। ते कोरोना म मरत हस, त ओला थोरे मारबे। कइसे? तमाशा हे सब। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लक्ष्मी माता चरण दबात हे, हे नी? अब ओतकी जुवार कथे, "महाराज, ले मैं नाश्ता बनात हूँ," किहिस अउ नाश्ता बनाय चल दिस गा। ओतकी जुवार ऐलान होगे, "चलो, गौ माता मृत्यु लोक जात हे हो, जे देवता बाँचे हे, तेमन तुरंत आ जाव।" आवाज ल पइस विष्णु जी कथे, "बबा, मैं ही छूट जाहूँ," कहिके फट ले अंतर ध्यान होगे, अउ जाके देखिस गौ माता ल तो पूरा बुकिंग हे गा। सब देवता नी अमाय, ते मन पूछी म झूले हे। अब विष्णु जी अउ शंकर जी अउ ब्रह्मा जी ये बीच में हे। हाँ, वो तो तीनों झन पेटेंट दोस्त हे ओमा, ब्रह्मा, विष्णु, महेश। अउ ओला देखिस, ए मन कते करे कथे आघू में, वो बीच में खुसरिस शंकर जी। हाँ, शंकर जी अउ ब्रह्मा के बीच में, हाँ, विष्णु जी खुसरत रहय, ब्रह्मा कथे, "टान ओती तोर जकना मकना ला। हमन कइसे कइसे पाछू आना, बीच में खुसरना।" एती सांप रहय, शंकर जी कथे, "एला टान न जी, हमर सांप ह चपका जही।" विष्णु जी बड़ा मुड़ना हो गया, "तुमन अघवा गे बड़ भारी, वह जगह पोगराय हो का?" अउ गौ माता के सिर में तीनों देवता बइठे, एकरा आघू में ब्रह्मा, विष्णु, महेश। अब बांट गे कोन लक्ष्मी गा, हे नी? ये फल्ली दाना भूंजत हे। नाश्ता बनाए बर गे रहय त, हाँ, पोहा बनाए बर। अब फेर ऐलान होइस गा, "चलो, जे देवता नी आय ते मन तुरंत आ जाओ।" हे नी? गौ माता मृत्यु लोक जात हे। अइसे कहि सुनिस ते आके देखथे, ते विष्णु जी नइ हे। ये चल दिस दई, हमला छोड़ दिस कहा। दौड़िस गा लक्ष्मी, हाँ, मैं नी जाहूं ते दुनिया मोरो पूजा बंद हो जही, कइसे करूं कहिके दौड़िस लक्ष्मी माता। आके देखथे ते गौ माता जाय बर तैयार रहय। माँ, कहाँ जात हस? कथे, मृत्यु लोक जात हूँ बेटी। लक्ष्मी ल कहाथे गौ माता, मृत्यु लोक जात हूँ। अइसे किहिस नी, तब महूं जाहूं दाई। कथे, ते का करत रहे रे? वो तो सब बुकिंग हे, देख ना। कन्हो कर तो जगह, ते खोज ले, कन्हो कर होही ते किहिस गा। अब लक्ष्मी माता घूमत हे एक भांवर गौ माता के, देवता मन नी देखे। ओला देखबे तहन उतर कही, भैया गड़बड़ होही। तेकर ले देखना च नहीं हे कही, कोई नी देखिन गा लक्ष्मी ला। एक भांवर घूम गे, आघू म आके देखथे ते करा विष्णु जी, ते आगे, अउ हमला छोड़ दे, हम तोरेच कर बइठबो। नी बने, इहां तोर बड़े मन हे, नी देखत हस। ब्रह्मा विष्णु रहय, अई मैं ले देख मैं खुसरे हंव, ते कते कर खुसरबे। नहीं हे जगह, कोनो कर देख ले किहिस गा। लक्ष्मी माता एक भांवर घूम गे, कोई देवता जगह नी दिस, कते छूटही। आघू आए हन भैया, हम झूल झुला के उहां तमाशा नी करत रहन। लक्ष्मी माता ल जगह नी मिलिस, लक्ष्मी माता चरण ल पकड़ लिस गा, माँ, सब देवता तोर साथ में जात हे, मृत्यु लोक में सबके पूजा होही, मिही अभागिन हो गेंव, कोई तो जगह बता, कहिके गौ माता चरण ल धरे हे। लक्ष्मी ल बड़े गौ माता। प्रेम से बोल गौ माता की जय। माँ आशीष दे दे हो, तोर शरण में आयो माँ आशीष दे दे हो। माँ आशीष दे दे हो, तोर शरण में आयो माँ आशीष दे दे हो। माँ आशीष दे दे हो, तोर शरण में आयो माँ आशीष दे दे हो। माँ आशीष दे दे हो, तोर शरण में आयो माँ आशीष दे दे हो। बालक बालक तोर सेवक है, सेवा नहीं जानन तुम्हारे। बालक बालक तोर सेवक है, सेवा नहीं जानन तुम्हारे। बालक बालक तोर सेवक है, सेवा नहीं जानन तुम्हारे। बालक बालक तोर सेवक है, सेवा नहीं जानन तुम्हारे। दसों अंगुरिया के अर्जी करत है, केवल शरण तुम्हारे माँ आशीष दे दे हो। तोर शरण में आयो माँ आशीष दे दे हो। माँ आशीष दे दे हो, तोर शरण में आयो माँ आशीष दे दे हो। माँ आशीष दे दे हो, तोर शरण में आयो माँ आशीष दे दे हो। माँ आशीष दे दे हो, तोर शरण में आयो माँ आशीष दे दे हो। सुंदर गौ माता के चरण ल पकड़ ले हे लक्ष्मी माता, अउ चरण ल पकड़ के निवेदन करे लगे, माँ, ते जात हस त महूं लेग जा साथ में। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। आराधना करत हे गौ माता, कथे, बेटी, सब देवता तो हव आसन बना डारे हे, ते का करत रहे? कथे, कइसनो करके दया कर माँ, मोला ले तो जा साथ में। गौ माता कहे लगे, एके ठन जगह हे बेटी, जाबे रे। कथे, का में? मोर गोबर में निवास करबे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। मोर गोबर में निवास करबे, अइसे किहिस गौ माता। कहे लगे, मोर गोबर में जाबे बेटी, सब जगह बुकिंग हे गौ माता के। लक्ष्मी बर गोबर ल कहाथे, गोबर में मोर निवास करबे। लक्ष्मी माता कथे, हव माँ। का होही दई, सड़बड़ाय रहिबो, फेर जाबो न की। एकरे सेती गौ माता के गोबर के कीमत। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाँ, जेकर घर में गौ माता गोबर से अंगना द्वार लिपात हे ना, लक्ष्मी प्रसन्न रथे। प्रेम से बोल लक्ष्मी मैया की जय। अउ गौ गोबर से ही गौरी गणेश बनथे, अउ दूसरा गोबर के नी बन। भोरहा मत रह बेटे। गाय गोबर से ही गौरी गणेश बनथे का? चाहे भागवत करवा, कीर्तन, रामायण, भागवत, जो भी करबे, वो गौ माता के गोबर से ही बनी। हाँ, है नी? ये बात, गाय के गोबर से गौरी गणेश बनथे। त आजकल कहाँ पाबे, कथा पढ़े बर बला डरेन पंडित देवता ल। पंडित देवता आगे, है नी? अब वही सब कहाथे, का कहाथे वो? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गौरी गणेश बन गे, अइसे कहे। एको ठन अगरबत्ती होही, जला दे। हाँ। कायल कम करवा दे। बने हे, रहन दे। जी हाँ, हे रही, पूरा बिगड़ गई, सब बने रहा। माधव राम साहू के ओर से 201 रुपये द्रव्य दान अर्पण हो हे भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। हाँ। हाँ, अगरबत्ती जला दो, ले अब शांत हो भाई, कथा चलन दो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। जय। हाँ, चलो भजन करो, ताली बजा के, ध्यान कथा म रहे ना, अंते नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। नटवर नागर नंदा भजो रे मना गोविंदा। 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 भजो रे मना गोविंदा हो, भजो रे मना गोविंदा। भजो रे मना गोविंदा हो, भजो रे मना गोविंदा। भजो रे मना गोविंदा हो, भजो रे मना गोविंदा। भजो रे मना गोविंदा हो, भजो रे मना गोविंदा। नटवर नागर नंदा भजो रे मना गोविंदा। नटवर नागर नंदा भजो रे मना गोविंदा। सब सखियों में राधा जी बड़ी है। सब सखियों में राधा जी बड़ी है। मुनियों में सरभंगा भजो रे मना गोविंदा। मुनियों में सरभंगा भजो रे मना गोविंदा। नटवर नागर नंदा भजो रे मना गोविंदा। नटवर नागर नंदा भजो रे मना गोविंदा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। गौ माता गोबर में निवास करके, हाँ, गौ माता के साथ में पहुंचे लग गयो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब देवता मन के निवास होही इहाँ। उही गौ माता गोरस वो कन्या ल पियाए लग गे। त एकर नाम का नाम रखबो महाराज? संत महात्मा मन कथे, कन्या के नाम का रही? जो गिरगिट रही ते कन्या बन गे, अउ कन्या बन गे तेकर नाम का नाम रही? प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अरे काकरो गर्भ से जनम नी ले, कोई जननी जनम नी दे हे, है नी? मंत्र रूप पैदा हो हे, एकर सेती एकर नाम मंदोदरी होही। एकर नाम मंदोदरी होही। एकर नाम मंदोदरी होही। एकर नाम मंदोदरी होही। दुनिया में धरम कमाही। दुनिया में धरम कमाही। शिव नाम गुण गाही, गुण गाही। जय हो। एकर नाम मंदोदरी होही। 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 मंत्र रुद्र पैदा होय। का कोनो जननी जनम नी दे हे। मंत्र से, प्रभाव से एकर उत्पत्ति होहे लइका के नाम, एकर नाम मंदोदरी होही। गौ माता गोरस पिया के वो लइका ल आठे पाठे बढ़ाए लग गे, बाढ़त हे लइका। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सज्ञान होय लग गे, संत महात्मा के बीच में हे, त आचरण ह बने लग गे ओकर। देखो, जइसे जइसे दई बाप, तइसे तइसे लइका, अउ जइसे जइसे घर दुआर, तइसे तइसे खइरपा। हमन माता पिता मन आचरण ल बिगाड़बो, त ओ लइका के संस्कार कइसे बनही? हमन कथन हमर लइका बने, तोरे में ठिकाना नइ हे, लइका ह काला बने बनही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए बात, त दई ददा से ही आचरण बनथे लइका के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, त लइका कर गलत बोलो मत, न गलत आचरण करो मत। एक झन उसने माता रहय, वो समूह में जुड़े रहय, समूह, ग्राम संगठन, अब सबे इहिचे हावे नी, हावे ना? प्रेम से बोल गुरु, कइसे नइ रही? विश्व में चलत कोने नइ हे कथे, ओकरे घरवाली नइ होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की। चलो भजन करो, ध्यान एती रहा, अंते तंते मत देखो। हाँ, अपन काम बनाना हे ही नहीं। हाँ, कइसे करबे अब? एक झन तो हक करा गे रिहिस हे। ओ YouTube में डलही तहां नइ देखे सकबे। सब तमाशा हे, का करबे? प्रेम से बोल। हाँ, हमरो कर हे मोबाइल कहि के सब। चल तोरे देखथन खींचथन कहि। अब सबो म आ जाही ददा, सबके मोबाइल बर हे वो। हे नी? YouTube में। वो तो ओकरे बर, वो तो डालही गा मोबाइले में डलाय बर हे वो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। राम तेरा नाम प्राणों से भी प्यारा है, राम तेरा नाम। राम तेरा नाम प्राणों से भी प्यारा है, राम तेरा नाम। कितने पापियों को तारा है, राम तेरा नाम। ओ जितने पापियों को तारा है, राम तेरा नाम। कितने पापियों को तारा है, राम तेरा नाम। ओ जितने पापियों को तारा है, राम तेरा नाम। राम तेरा नाम प्राणों से भी प्यारा है, राम तेरा नाम। राम तेरा नाम प्राणों से भी प्यारा है, राम तेरा नाम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आठे पाठे कन्या बाढ़े लग गे, त संस्कार ह माता पिता से बनथे। हव, एक झन उसने माता रहय, वो समूह में जुड़े रहय, समूह, ग्राम संगठन वाला। हव, वो जब ले समूह जुड़े हे, ददा मन ला सजा होगे। हव, ले न वो चाय बना, वो मीटिंग हे ते हे, मैं अध्यक्ष हूँ, सब झन चल दे, ते चाय ल बना पी अउ मार घर में रहे रहो, मीटिंग जे। बनिहान नहीं मिलेगा, हमर दा चल न बहिनी, मैं नहीं जाऊँ बहिनी, मैं सचिव बने, पैसा निकाले ल जात हे। वो अनार के आल नहीं जाने, तैसे मेकअप करही, ते शिक्षा कर्मी के मैडम फेल हे। हमर जंगल डहार इहाँ सब पढ़े हो, हमर गाँव ही गाँव में कहा। हाँ, ले त बहिनी बेडराल भर देवा, मैं नहीं जानो बहिनी, चपरासी ल भरवात होते हे कहे। ओकर मेकअप ला देखबे नहीं तो केशियर ला जा जाए। हद तक पावा, हे नहीं? उसने समूह में जुड़े रहा एक झन माता, ओकर नान चल लइका, वो लइका झलक लेके गा मीटिंग में। अब समूह संगठन में बैठे हे माता मन, हफ्ता पैसा जमा करत हे, दुए झन के जमा करी, तहन वो टूरा कहे लगे, वो लइका, "मम्मी," कथे, "काय?" "इकी।" नान चल लइका नहीं होथे वो, पेंट वेंट हेरे ल जानही तब बिचारा। "मम्मी," कथे, "काय?" "इकी।" "हाँ, ले चल बेटा," कहि के ले गिस, इकी करवाइस, दुए झन के जमा करिस, वो टूरा फेर किहिस गा। "मम्मी," कथे, "काय?" "इकी।" एक घाव नहीं करते, दो कहा घेरी बेरी, चल, फेर लगिस केचकात ले वाला। फेर इकी करवाई, फेर नानी, फेर दुए झन के जमा करे हे, वो टूरा फेर किहिस गा। "मम्मी," कथे, "काय?" "इकी।" घुसिया गो कर दे, कहाँ कहाँ एला नान डारे। चल, समूह वाली मन घुसिया गे, ये अपन लइका ल कान ना नहीं होइया, इकी चिकी कथे तेला। हमर मीटिंग नहीं बनत हे, उसने किही त कनौट नहीं लागिस हो, अपन के लइका कइसनो रहा, दूसरा बोलथे त अच्छा नहीं लागे। घर में आई तहन वो लइका ल कहे लगे, "ए बेटा," कथे, "काय मम्मी?" "इकी लागी त इकी जाहूं कहि झन कबे रे।" "त का कहूं मम्मी?" "गाना गाहूं कहि कबे, तहन मैं जानदार हूं," कहा। "गाना गाहूं कहि कबे, तहन मैं जानदार हूं।" "हां मम्मी," किहिस, लइका सीख गे। बिहान दिन फेर मीटिंग गिस, हफ्ता पैसा जमा करत हे, ए टूरा कहे लग गे, "मम्मी," कथे, "काय?" "गाना गाबो," अइसे किहिस गा। अउ गाना गाबो किहिस तहन, "ले चल बेटा," कहिके ले गिस। समूह वाली मन कथे, "ई कन्नी गातिस हे, हमू मन सुनतेन।" वो का गाना ते थोरे जानत हा, वो तो कोड वर्ड वाला गाना हे। लइका के आदत पर गे ददा, इकी लागे तेला गाना गाबो कहा। अब तीजा चल दिन, तीजा, मुड़ी ला डोलावो, लुगरा ल कइसे नानथो? सब तो तीजा जाथे, अउ तीजा जाबे छोटे लइका झलोक लेगथे। कइसे? अउ तीजा गिस त ओकर नाना ल देखिस लइका। हाँ। नाना जी कथे, "आ भइया, आ, आ, आ।" अइसे किहिस लइका, नड्डा बिस्कुट खवइस, लइका खुश, खाय ल पाथे तेती ओधियाथे लइका मन। रात होइस तहन लइका कहे लगे, "नाना, कइसे मैं तोर संग सुतहूँ भई?" किहिस गा। ओकर नाना कथे, "ले भई, सुत जा।" ओकर दई अलग सुत गे, ओ गाना गवइया टूरा ओकर नाना संग सुत गे। आधा रात होइस तहन रटपटा के उठ गे ददा टूरा हा, "ये नाना, ये नाना।" डोकरा के नींद परे हे। हाँ, अब्बड़ नाक बाजथे छोकरा मन के। त गा, सुते रहिथे, घटारारा भरर, घटारारा भरर कहे। सब झन गारी देथे, कई झन माता मन तो हुद्दर देथे, "अइसे नइ सुतस, तोर घटारारा फरारारा मरत रबो," कहे। कइसे? एक झन कथे, "का नाक में पोनी ल गोंज तो रे," कथे। अरे पोनी ल गोंजबे त कति ल सांस लिही वो, मर हर जही ते। कइसे? डोकरा मन के अउ जादा बाजथे, काबर ओकर नाक ह घोला जाय रथे, हे नी? घटारारा भरर कही। अउ जवनहा मन के अटकथे, अइसे कही जवनहा मन के, काबर उकर में कार्बन आ जाथे। कइसे? अउ तुमन झन हंसो, तुहरो नाक बाजथे, हमीच मन बदनाम होबो जी। हाँ, हमर सिंगल पॉइंट हे, इंकर मन के डबल पॉइंट हे। माता मन के दू किसम के, पहला नंबर के कइसे बाजही, दाई मन के हे, सिनीपिटी, सिनीपिटी कथे दागा। अउ दूसरा नंबर के संगीन हे, काबर? एमे फूली, एमे नथली, तब अब ब्रेकर नइ हो जाथे वो, हवा ल छेंक देथे, त वो बारीक वाला हे, वो कइसे कही? सी, सी कथे, हमर हाईवे रोड हे दादा, पल्ला भागथे गाड़ी, अब ब्रेकरे नइ हे, थोरे रुकही। डोकरा के नाक बाजत हे, घटारारा भरार। अब ये टूरा उठाथे, "ये नाना, ये नाना," कथे, "अरे, काय रे?" "गाना गाबो।" आधा रात के गाना गाबे दोकहा, वो का जाने वो फिल्मी गाना ल गाही किहिस होही, वो तो दूसरा वाला गाना हे। टूरा ल चपक के सुता दिस गा, इकी लागही ते सुतही वो। नी सकी टूरा, फेर उठ गे, फेर हलइस ओला, "ये नाना, ये नाना," कथे, "अरे, कहाँ कहाँ एला सुता डारेंव, काय रे?" "गाना गाबो।" तभी सब झन सुते परे, "बिहनिया नी गाबे जी, अब्बड़ जोर से गवासी लागत हे," अउ अइसे कहे, ओला जोर से इकी लागत रहे बिचारा ला। "अब्बड़ जोर से गवासी लागत हे, चल सुत," कहि फेर चपक के सुता दिस, ओ काला सुते। नी सकी टूरा फेर उठ गे गा, फेर हलइस ओला, "ये नाना, ये नाना।" डोकरा घुसिया गे, "कहाँ कहाँ दोकहा ल सुता डारेंव।" रटपटा के उठ गे, आँखी मुंदा हे। "काय रे?" "गाना गाबो।" "त बिहनिया नी गाबे जी, अभी सब झन सुते परे हे अउ अब्बड़ जोर से गवासी लागत हे अउ।" "इच कर गाबे रे?" "हो।" "अभीच गाबे रे?" "हो।" "ले त मोर कान में फुसुर फुसुर गा के।" वो लइका ल जोर से लागत रहे दादा। "ये का हे?" कथे, "ये तो गाना हे।" "कोन बताइस रे?" "हमर मम्मी, उसने ज्ञान में आगी लग जाए किहिस ओ।" तब आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। मन का तरंग मार लो, बस हो गया भजन। मन का तरंग मार लो, बस हो गया भजन। आदत बुरी, जय हो। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। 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 बुरी आदत सुधार के रखना हे। लइका कर गलत बोलो मत, न गलत आचरण करो मत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। अठे पाठे माता मंदोदरी बढ़े लग गे, संत मन के सानिध्य में ओहा शिव जी के आराधना करे लग गे, भोलेनाथ के। अठे पाठे लइका बाढ़त हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अजी 12 बरस, 12 बरस, अउ पूजे त्रिपुरारी। पूजे त्रिपुरारी। अवघड़दानी। जय हो। अवघड़दानी, अउ शिवा त्रिपुरारी। शिवा त्रिपुरारी। अवघड़दानी, अवघड़दानी, शिवा त्रिपुरारी। शिवा त्रिपुरारी। तेरे मंदिर में दीप जलते हैं। तेरे मंदिर में दीप जलते हैं। तेरे मंदिर में दीप जल। गाँव ना वो, कई झन ला कथा से कोई मतलब नहीं, वो जतका जुवार ले आहे, वो लार बोहही तेला नहीं जाने वो। हाँ, अभी मुंदिस हे वो, हाँ, वो अब्बड़ जुवार के उसनेच करे। हाँ, वो समझ गे दारी, अउ उसने करबे त अंगरी बताहूँ मैं। हाँ, मोला डर लागथे उसने लीले लुलाए बर आहे का बबा कहे। भाई, भजन करत हो तेला बने करो। तब तेरे मंदिर में दीप जलते हैं। तेरे मंदिर में दीप जलते हैं। मनोकामना, मनोकामना पूरी होती है। तेरे मंदिर में दीप जलते हैं। तेरे मंदिर में दीप जलते हैं। माता मंदोदरी पूजा पाठ के सामान धरे हे। हाँ, मर्यादा से मुंह ढांके हे, माता मन के मर्यादा। ए दे, एकरे सेती आप मन ला देवी कथे, देवी। ए दे, हमन ला नी कहे देवा मेवा कहे। छोकरा ल कथे का, माता ल कथे देवी। गली में जात हस, मुंह ढांक। पानी जात हस, मुंह ढांक। भात साग परोसत हस, मुंह ढांक। तीजा जात हस, ते मुंह ढांक। ए दे, त आजकल कहाँ पाबे, नावा नेवा निनाथे ते ढांके रथे गड़प ले। बिजली खंभा म झपा जाए। अतक नावा नेवा नी। आठे दिन होई तहन वहू टक रहा। आठे दिन होई तहन अतका, एका कनी टंगात हे भाई। 15 दिन होई तहन अतका, एक झन लोग लइका होई तहन, जा, कोई मतलब नहीं। नी बने ददा, जियत मरत ले तोपना हे ला। मर्यादा नाम नारी। महाभारत में द्रौपदी शैलेंद्री कहि दिस। दसों इंद्री जीत के राखे, तेकर नाव शैलेंद्री। मुड़ कान ढांके हे, तेकर नाव शैलेंद्री। मर्यादा में हे, तेकर नाव शैलेंद्री। आजकल कहाँ शैलेंद्री? गांव गांव लेदरी लेदरी। तुमन ल नी कहा दाई, अतकी जात में थोरे हे गा। खम्हारडीह म अउ हे, कई झन आबे नी करे। अच्छा नहीं, कुड़ेरा वाला महाराज आते हैं, मैं नी जांव बहिनी, खाथों तहन सुतथों रे। हाँ, वो सुतेच बर जनम धरे दुखही। अरे एको कनी त आजा भगवान के कथा में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मुंह ढांके हे माता मंदोदरी अउ पूजा पाठ के सामान लेके चले लग गे अइसे। तहू मन मंदिर वाला जाथो, थारी में धर के जाथो नी। अच्छा नहीं, मंदिर कही, ए दे, कतक जोरदार भगवान हाथ ला बनाए। हाँ? मंदिर वाला जही त अच्छा ना रे, पूजा शुरू हो गे कही, ए दे। जोरदार, ये माता मन के मर्यादा, रेंगबे तब अइसे अइसे करबे, अइसे। जे रेंगही ते अइसे अइसे करथे। हाँ? कोन हो रेंगही? हाँ? वो जे रेंगही ते अइसे अइसे करही। एला जोरदार, ई देव। ये दे। हाँ, जे रेंगही ते अइसे अइसे करही। ये हाथ ला जोरदार बनाए हे भगवान। एला बनाए त बनाए हे, हाथ बिन कब्जा कपाट। ये दे। लब ले मुंदाथे, बट ले उघर जाथे, ये दे, ऑटोमेटिक। अब बीच में नींद हे दाई ददा हो, बीच अइसे मुंदाथे त नींद परथे। दुने को झन अइसे बटेर के सुतथो अइसे, नी त आज काड़ी लगा देबे, 10 साल ले नींद नी परे, भोरहा मत रह। ये तन ला भगवान अनमोल बनाए हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। मंदोदरी माता शिव जी के आराधना करे बर भोलेनाथ के दरबार जाए लग गे। ए नांग वाले बाबा, ए नांग वाले बाबा गा, ए नांग बाबा। ए नांग वाले बाबा, ए नांग वाले बाबा गा, ए नांग वाले बाबा। डम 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 डमरू बजावे। डम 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 डमरू बजावे। डमरू बजा के सबला नचावे। डमरू बजा के सबला नचावे। तोर जटा में गंगा के धारा गा। जय हो। ए नांग वाले बाबा, ए नांग वाले बाबा गा, ए नांग वाले बाबा। ए नांग वाले बाबा गा, ए नांग वाले बाबा। बेले के पतिया चढ़ाबो, हमन भोला ला जाके मनाबो गा, बेले के पतिया चढ़ाबो। बेले के पतिया चढ़ाबो, हमर भोला ला जाके मनाबो गा, बेले के पतिया चढ़ाबो। डम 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 डमरू बजावे। डम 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 डमरू बजावे। डमरू बजा के सबला नचावे। डमरू बजा के सबला नचावे। तोर जटा में गंगा के धारा गा, जय हो। ए नांग वाले बाबा। ए नांग वाले बाबा गा, ए नांग वाले बाबा। ए नांग वाले बाबा गा, ए नांग वाले बाबा। ए नांग वाले बाबा गा, ए नांग वाले बाबा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सुंदर शिव जी के जल अभिषेक, दूध दही, मंदिर वाला में बड़े वाला घंटा, कभी भी जाओ मंदिर वाला में तो बड़े वाला घंटा, ठना ना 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 ना। अतकी बन्नी ठीनी ले छेई घंटी, बड़े वाला घंटा, ठना ना ना। शिव जी विराजमान हे, जल अभिषेक, दूध दही, बेल पान, धोवा धोवा चाउर, अउ मस्तक में त्रिपुंड चंदन लगाए लगे। तो चंदन के प्रकार के, हमर हिंदू धर्म में चार प्रकार के चंदन। अउ कइसे कइसे चंदन? काकर हावे इंदी बिंदी, काकर हावे आड़े, काकर हावे चीरे फाड़े, अउ काकर हावे ठाढ़े, चार प्रकार के। अउ चारे ठन चंदन ल लगा के साधु संत मन भगवान के पूजा करत हे। तो पहला नंबर के चंदन काकर? पार्वती के इंदी बिंदी, जे दुर्गा, सरस्वती, लक्ष्मी देवी पूजा करथे, ते माता मन अइसे बिंदिया लगाथे, आप मन लगाथो, दाई मन। पार्वती के इंदी बिंदी, त काकर चंदन आड़े हे दादा? शंकर जी के आड़े। शिव जी के मस्तक देखबे, त्रिपुंड चंदन लगथे, अइसे एक मुठा राख ल धर अउ कनपट के जात ले बोथ जा, आड़े होगे नी। पार्वती के इंदी बिंदी, शंकर जी के आड़े, त काकर चंदन चीरे फाड़े वाला हे दादा? रामचंद्र के चीरे फाड़े। ए दे, मोर दिखत धुन पसीना म बोहा गे। तीन डंडा हे ना, अइसे, अइसे, तहन अइसे। तेला काबर लगाथन? दुनिया के मन पाँव परथे कहिके। धुन फैशन बर ए कथे। गुरु बनाबे तहन गुरु जी मस्तक में देवता ल बइठार देथे। एक ठन डंडा राम जी, एक ठन लक्ष्मण, बीच में लाली हे ते सीता मैया, अउ नाक के गड्ढा में बइठे बजरंग बली। पूरा राम दरबार लगे। अभी चंदा ल लगा के गलत काम करबे, त नकसुरा म बजरंग बली बइठे, एके गदा दिही तो ददा नी बाँचस। त तो कतको साधु मन जेल भोगत हे, चंदा लगाए बंदन के, घर बिगाड़े जन जन के। पार्वती के इंदी बिंदी, शंकर जी के आड़े, रामचंद्र के चीरे फाड़े। त काकर चंदन ठाढ़े हे ददा? कबीरदास के ठाढ़े। कबीरा मन ल देखू, टीप नाक ले सरेरथे, चेथी के जात ले जा। इंडिया ल पाकिस्तान बॉर्डर पार हो जथे ओकर चंदन। अलवा जलवा चंदन थोरे, वो जीवन की मुक्ति। तब चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। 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 भजन करो रघुनंदन का, भजन करो यदुनंदन का, जीवन सफल बनेगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। दुनिया दगा दगा हे, स्वारथ के सब सगा हे। दुनिया दगा दगा हे, स्वारथ के सब सगा हे। याद रखो मस्तक पे लगा, याद रखो मस्तक पे लगा, चंदन दगा न देगी, भक्ति दगा न देगी, भगवान दगा न देगा। भक्ति दगा न देगी, भगवान दगा न देगा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। माता मंदोदरी आठे पाठे बाढ़े लग गे, शिव जी के आराधना करत हे, 16 बरस के कन्या हो गे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। संत महात्मा मन असन हे, है नी? अउ सब उकर साधु मन के कपड़ा लत्ता सब साफ कर रही हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। बेटी के बरोबर संत महात्मा मन के कपड़ा साफ करत हे। एक दिन एक साधु कपड़ा धोए बर गे रहय। कोन? सरोवर में मंदोदरी माता। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अउ कपड़ा धोए बर गे रहय ना, तब साधु के कपड़ा में दाग लग गे हे। काबर? अरे अनैष्ठिक ब्रह्मचारी, एक अनैष्ठिक ब्रह्मचारी के शक्ति स्खलित हो गई। कपड़ा में धब्बा लगा भारी। एक अनैष्ठिक ब्रह्मचारी, एक अनैष्ठिक ब्रह्मचारी, कपड़ा में धब्बा लगा भारी। श्वास के माध्यम से, श्वसन के माध्यम से, अरे गर्भवती सुहाई। श्वास के माध्यम से, श्वास के मार्ग से गर्भवती सुहाई। एक अनैष्ठिक ब्रह्मचारी रहय, अउ ब्रह्मचारी रहय तब ओकर लंगोट में शरीर के शक्ति स्खलित हो गे, अउ कपड़ा में धब्बा लग गे भारी, है नी? अउ वो कपड़ा ल धोत रहय कोन? मंदोदरी। अब मंदोदरी धोत हे तब ये दाग ह नी छूटही, तब साधु मन मोला गारी दिही कहिके अनजान अल्हड़पना, है नी? 16 साल के कन्या, वो का जाने ओला दांत में चाब दिस गा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अउ दांत में चाबिस ना, त श्वास के माध्यम से गर्भ में चल दिस। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अब वो 16 साल के कन्या साधु शक्ति से गर्भवती हो गे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। एला साधु मन जाने ना वो कन्या जाने। समय बीते लग गे अउ गर्भवती रथे त ओकर चेहरा शकल बदलत रथे, है नी? चंद्र बदनी गजगामिनी, मधुर भाषिनी अति प्यारी, सहज सुशील, अइसे मंदोदरी कुमारी। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। गर्भ बढ़े लग गे ओकर, अउ रूप रंग बढ़त हे। 16 साल के कन्या, एक तो अइसने सुंदरी, है नी? पंचकन्या में गिनती हे मंदोदरी, मेकअप वेकअप करे के जरूरत नहीं। आजकल कहाँ पाबे, डोकरी मन मेकअप करत हे। मरे के लइक। हाँ, ते अभी जा ना वो सिटी एरिया में, हम मोट मोट के मन रेंगत होही। खाना खा लिए का? नी खाई, दू खाही, आधा रात हो गे ते। वो डोकरी मन मेकअप करथे, हाँ? यहाँ भांवर काट डारथे, यहाँ दिल। है नी, अब ये छोकरी हो, छोकरा भांवर फबही ते का, एला मुड़ देबे तब वो तो बेंदरी पीला सही हो जाही। अब मुड़ दी ती मुड़ दिस, वहाँ ये ब्रो ऐसे धनुष बनाथे। अब एला रंगई रंगई जी नी जुड़ाय, हद्दे में लगाथे, का कथे हो? हाँ, लिपस्टिक ओला अइसे अइंठबे तहनो निकलथे। ओला लगा के चले जा, उसने ल देखथों त कहि देथों, "भूदेव रे, रणचंडी दई आत हे।" मैं नी कहत हों गा, मेकअप मत करो कहिके, वो मेकअपे करे बर बने हे, लेकिन फब जाय तेकर नाम मेकअप। एक घात सुंदर फबे हे बहिनी, ओकरे नाम मेकअप, कोनो झझक गे ते मेकअप हे। अब बिरबिट ले कारी हे, अब गुलाबी ल पोत दिही त लहू चूके सही नी दिखही वा। भाई, त तोर फेस हे, तेकर हिसाब से मेकअप करथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसन नी, मंदोदरी अति सुंदरी पंचकन्या म गिनती, अउ गर्भवती होगे त अउ अति सुंदरी दिख गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दे, अब कइसे करा? प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। गर्भ बढ़े लग गे, गर्भवती बढ़िस ना, गर्भ बढ़े लग गे त एक दिन, हाँ, वाटिका म फूल टोरे ल गे रहय। कोन हा? माता मंदोदरी। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। शीतल मन सुगंध हवा चलत हे, चिरई मन कलोर करत हे, नान नान चिरई, लिटिया चिरई, फूलचुकी, गोड़रिया। अब तो चिरई मन ल देखे न मिले, जब ले वो डेमो कराना हे, तब ले सब पानी में डेमो करान डार दिन, सब जीव मर जात हे। हमन हमर फायदा बर उपयोग करत हन, दूसरा जीव प्राण जात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नान नान चिरई, वो चिरई मन तक भजन करथे, नान नान। हमर जंगल रात डहर हमन सुनथन तब कथन, नान नान चिरई। बिहनिया ल जाबे, बेर उवत हे, ततकी जुवार जाबे, त नान नान चिरई मन भजन करथे, गोपी कृष्ण, गोपी कृष्ण कहात हे। हमन चाँव चीव करत हन, नहीं, भगवान के आराधना करथे ओमन, गोपी कृष्ण, गोपी कृष्ण। एक ठन तीन टाइम चिल्लाथे, संझा, बिहनिया, है नी, मंझनिया, है नी, श्याम, श्याम, अइसे कही। जंगल में जाके सुन, वो चिरई मन के बानी सुन के तोला खुश लाग जाही। एक ठन वहाँ लंगोड़ी चिरई बादर में रथे अइसे, "अई कन्हैया हे वो, से, अई कन्हैया हे वो, से," अइसे कथे। उसनो चिरई हे, मइनसे सहिन गोठियाथे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। गोपी कृष्ण, गोपी कृष्ण, श्याम, श्याम, अइसे कही वो चिरई मन। त गा, वो चिरई मन कलोर करत हे अउ पुष्प वाटिका में फूल टोरे बर मंदोदरी माता गे हे। तब शीतल मन सुगंध हवा चलत हे। ए हवा मेरे संग संग चल, मेरे दिल में हुई है हलचल। ए हवा मेरे संग। दुपट्टा उड़ात हे ओकर अइसे। जवान कन्या हे, त दुपट्टा अइसे उड़ात रहय। ए हवा मेरे संग संग चल, मेरे दिल में हुई है हलचल। ए हवा मेरे संग संग चल, मेरे दिल में हुई है हलचल। पहिली के, हाँ, गीत गोविंद अब्बड़ सुंदर गा, प्रकृति के हिसाब से गात हे वो। ए हवा मेरे संग संग चल। कतक सुंदर, पहिली गाना मन में अब्बड़ रहस्य रहिस। तेरे मन की गंगा अउ मेरे मन की जमुना का, बोल राधा बोल संगम होगा कि। ये पहिली गाना हे, ते रामायण में गा दे, कोनो नहीं बोले। अब आजकल ते बोले सकस न सुने सकस। ता भगा के ले जा उड़ा, ये गाना ये हे, तमाशा करत हस, यही सुन के सब बिगड़त हे। हाँ, एक ठन अउ गाना चलत हे अभी, फूलमती तोल कइसे लागथे? अब ठंडा म जाड़ लागथे, दोकहा अउ कइसे लागे? सब झन स्वेटर पहिरे हे, तेल नी देखत हे। ये तमाशा हे। एक ठन अउ गाना चलत हे, घड़ी के कांटा हा टिक टिक, त टिक टिक नी करही, त कथे टक टक करही। अतका तोर में कॉमन नहीं हे का? नी समझ सकस कइसे बात हे घड़ी तेला। ये सब तमाशा हे जी। आजकल पहिली गाना मन में भाव अलग रहिस हे, अब के गाना मन में केवल काम के भाव हे। ओला सुनबे नहीं, तोर मन विचलित होही बस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात पहिली हे नी, संगीत ईश्वर की शक्ति है, हर स्वर में बसे हैं राम। रागी सुनाए रागनी, तो रोगी को मिले आराम। हे नी, पहिली तानसेन रहिस कथे, वो तान छाड़ दे त वो पानी गिर दे कथे। अब आजकल के मन गही त दुकाल पर जाही। एकरे सेती पानी नी गिरत हे, तमाशा होत हे, अउ का। हमन भगवान बर गाएन पहिली के मन, अब के मन ह काम बर गाथे। हाँ, हर गाना में तोला काम झलकत हे, त ओमे भक्ति कहाँ होही? अउ भक्ति नहीं होही, तब वो संगीत कहाँ सफल होही? ये बात हे। एकर सेती, हाँ, गड़बड़ हो जात हे, माहौल बिगड़त हे, बहू बेटी बिगड़त हे, हे नी? जवान लड़का मन बिगड़त हे, ये सब बात। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सुंदर माता मंदोदरी गर्भवती हे, तेल वहू ल ज्ञान नहीं हे ना, अउ फूल टोरे ल गे रहा, वाटिका म फूल टोरत हे, ओतकी जुवार एक ठन घटना घट गे दादा। अरे पुष्पक यान से, पुष्पक यान से रावण चला आया। रावण चला आया। देखते ही मंदोदरी को, देखते ही मंदोदरी को मोहित हो आया। मोहित हो आया। देखते ही मंदोदरी को, देखते ही मंदोदरी को, अरे मोहित हो आया। मोहित हो आया। गजब मोला भाय तुलसी के बानी, हृदय ला छुई जाय राम के कहानी। गजब मोला भाय तुलसी के बानी, हृदय ला छुई जाय राम के कहानी। बड़े बड़े पथरा, बड़े बड़े पथरा होवय पानी पानी। गजब मोला भाय तुलसी के बानी, हृदय ला छुई जाय राम के कहानी। गजब तोला भाय तुलसी के बानी, हृदय ला छुई जाय राम के कहानी। गजब मोला भाय तुलसी के बानी, हृदय ला छुई जाय राम के कहानी। गजब तोला भाय तुलसी के बानी, हृदय ला छुई जाय राम के कहानी। पुष्पक यान में रावण आथे, हाँ? डीजल पेट्रोल नहीं लागे दादा, मन के गति से चले वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहिली अइसे वैज्ञानिक रहिन, मन के गति से चल रे कहा गर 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 गर, रुक जा कहे त रुक जाय। एक सीटर मतलब एक सीटर, 1000 झन बइठबो कहा त 1000 सीटर, अइसे पावर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ रावण पुष्पक यान में आत हे, मंदोदरी ल देख के मुग्ध हो गे, अरे ये कन्या अतक सुंदरी हे, अगर लंका चली जाय त मोर लंका शोभायमान हो जाय। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अगर लंका चली जाय त मोर लंका शोभायमान हो जाय, ये बात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, मंदोदरी फूल टोरत रहा, हे नी, टाप ले हाथ ला पकड़ लिस ओकर गा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अउ टाप ले हाथ ला पकड़िस अउ पुष्पक यान में चढ़ाइस अउ लेगे लग गे। मंदोदरी कहाथे, छोड़, छोड़। कोनो ल चोरा के लेगबे, छोड़े छोड़ थोरे कही वो, अउ कहीं किहिस होही, फेर एकर नी बने। हे नी? अब जबरदस्ती कोनो ल हरण करके लेगबे, चिल्लाथे। अउ रावण कहे लगे, अरे घबराती क्यों है, मेरा नाम दशानन है। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाँ, सोन के परकोटा हे मोर कहा, हे नी? रावण लेगे लग गे, अउ आवाज ल सुनिस नहीं, त कते डहर ले जात हे वो ह? पंपापुर डहर ले। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। आकाश मार्ग म उड़त चले जात हे पुष्पक यान, अउ ओमे मंदोदरी आवाज लगात हे, बचाव कहि। आवाज लगात हे, रावण हाँसत चले जात हे। पंपापुर के बाली सुन डारिस वो, हे नी? अरे पंपापुर के, पंपापुर से बाली आगे भैया। बाली आगे भैया। सुनते ही रुदन को, सुनते ही रुदन को, अरे मन में क्रोध छाया। मन में क्रोध छाया। सुनते ही रुदन को, सुनते ही रुदन को, मन में क्रोध छाया। मन में क्रोध छाया। जो बोएगा वही पाएगा। जो बोएगा वही पाएगा। तेरा किया आगे आएगा। सुख दुख है क्या सब कर्मों का। जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। जो बोएगा वही पाएगा। जो बोएगा वही पाएगा। तेरा किया आगे आएगा। सुख दुख है क्या सब कर्मों का। जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दोनों, हाँ, पुष्पक यान में जात रहय, पंपापुर के बाली देख डारिस। कथे, "अरे, जबरदस्ती ओ कन्या ले जात हे।" उछांग मारिस अउ चघ गे ददा पुष्पक यान में, अउ टप ले एक धार हाथ ला, मंदोदरी के हाथ ला बाली पकड़ डारिस। एती रावण पकड़े हे, कहे लगे, "ए, बेंदरा गतर के," कहाथे रावण, "ये कन्या का हाथ छोड़ दे, ये कन्या मेरी है।" तब तो बाली कहे लगे, "ए, दस मुड़िया, किसे? ये कन्या का हाथ छोड़ दे, कन्या मेरी है।" अउ दोनों झन तीरे लग गे गा, हुप कहिके ये तीरे, अब बेंदरा कइसे कही, हुप कही, अउ अला ला ला कहिके ये तीरे। वो छोकरी कथे, "आई, आई, ये कइसे तीरथे?" वो झगरा होथे दोकहा मन छोकरी बर। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। या। गोठियाव झन त तो, हल्ला मत करो ना। हाँ, शांति में बनही कथा। हाँ, भगवान के चरण कमल में स्वर्गीय नीलकंठ साहू, हाँ, खम्हारडीह से 100 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान आत्मा शांति प्रदान करे। 100 रुपये एक झन भैया वो अर्पण करे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। शिवाय ऑटो पार्ट्स, हाँ, शक्ति नगर से 100 रुपये द्रव्य दान अर्पण। श्याम फोटो फ्रेमिंग, हाँ, उनकर ओर से, हाँ, 110 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। ग्राम देवी देवताओं की जय। जय। दोनों कन्या ला, हाँ, दोनों हाथ पकड़े हे कन्या के, अउ उतर गे पुष्पक विमान में गा, अउ उतरिस अउ कहे लगे, "कन्या मेरी है।" कहे लगे, "ए बाली, है नी, ये कन्या मेरी है। हाँ, पूंछ उखाड़ के फेंक दूहूं, समुद्र में डाल दूहूं," कहा। कहे लगे, "ए रावण, भोरहा मत रबे, पूछी के धरत ले तोर जम्मो मुड़ी ल जिमी कांदा पोथी सही उखाड़ दूहूं," किहिस। अउ लड़ई छिड़ गे दोनों में गा, अउ दोनों वो हुप कहिके तीरे, हाँ, अला ला ला कहिके तीरे, एक घांव संघरा तीर दिन दोनों झन। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अउ संघरा तीरिस तब वो छोकरी दू, हाँ, दू कुटका हो गे, गर्भ घलोक बट गे, गर्भवती रहय त। अब दो कुटका हो गे, आधा चानी लेगबे, मर्डर हो गे त। बाली कथे, "हत तोरे दोकहा रावण, ते नी आते ते कन्या ल मैं ले जाते।" रावण कहाथे, "अरे बेंदरा, ते नी आते ते कन्या ल मैं ले जाते।" आधा चानी ल काला करही, मर्डर करिन, दोकहा मन छोड़ दिन, बाली पंपापुर चल दिस अउ रावण ह लंका चल दिस। अब साधु मन देखत हे, मंदोदरी कइसे नी आए हे, फूल टोरे ल गे हे ते। साधु मन खोजिन, ते परे हे जंगल में ददा आधा आधा चानी। संत मन कथे, "आ, तो चितवा तीर दे हे, तइसे लागथे बबा।" जाके महात्मा ल बताइन, "अरे चितवा बघवा खाही ते एको कनिन खखोलही, ये तो ठार चिरा हे, कोई न कोई कारण हे," कहिके महात्मा आंखी मूंद के देखथे त रावण अउ बाली के करतूत हे वो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। महात्मा कथे, "हे भगवान, एला फेर जोड़ देथों त रावण अउ बाली फेर आही, फेर चिरही त जोड़ई के बूता थोरे करहूं, तेकर ले दू झन छोकरी बना देथों," कि। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। कमंडल से जल निकालिस, अभिमंत्रित करके वो दोनों टुकड़ा में छींच दिस ददा। त जइसने मंदोदरी रहिस, तइसने डबल रोल, दू झन। साधु मन कथे, "वाह रे, डबल रोल हो गे," कहा। त एक झन के नाम मंदोदरी रही, अब एक झन के नाम कहे लग गे, है नी, भुजा रूपी सिकंजा में, हाँ, बल रूपी आरा लगा के मंदोदरी ल चीर दिन बाली अउ रावण, है नी, भुजा रूपी, हाँ, आरा, बल रूपी आरा लगा के एला ठार दू टुकड़ा चीर दिन, त एक के नाम मंदोदरी अउ एक के नाम तारा होही। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। दोनों डबल रोल रहिन ओमन, हाँ? त तो फिल्म बनाथे अमिताभ बच्चन के डांड, ओकर बबा ल जानती। सब ओहू मन कथा सुनथे वो, डायरेक्टर प्रोड्यूसर मन तब चलथे। कइसे? वहाँ श्रीदेवी नागिन, अमरीश पुरी, सोड़ो रो रो, ओकर बबा ल जानती। वो तो नाग लोक के, त वो मन कथा सुनथे तब, है नी, अइसने फिल्म ल दर्शाथे, बिना आधार के कोई चीज नहीं बने। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। कथा म डबल रोल होहे, तारा अउ मंदोदरी एके रिहिन ओमा। आधा चानी म आधा ल फिट करबे तब उसने चलत फिट करबे तब बनही का? वो त अंधियारी अंजोरी हो जाही नहीं ते। त डबल रोल रिहिस, एक झन के नाम मंदोदरी अउ एक के नाम तारा। अउ दोनों कन्या जी के रात भर नहीं सुते हे, मर्डर करे हे ते मन। मर्डर करबे सुतबे, बाली टकटकी लगत, हत तोरे दोकहा रावण, ते नी आते तो कन्या ल मैं रानी बनातेंव। ओती रावण कहाथे, हत तोरे बेंदरा गतर के, ते नी आते तो कन्या ल मैं लानतेंव। रात भर नी सुतिन दोकहा मन दोनों झन। अब बिहान दिन ओला देखे ल फेर आबो कहिके फेर आथे, बाली आथे अउ रावण आथे। त दोनों कन्या फूल टोरे बर फेर गे। त जेती बाली आत रहे तेती तारा फूल टोरथे, अउ जेती रावण आथे ना, तेती मंदोदरी फूल टोरत रहय। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। रावण देख डारिस, कथे या, ये तो जी गे। अब आज वो बेंदरा नइ आहे, कन्या ल मैं लेगहूं। टाप ले धरिस अउ ओला उड़ा के फेर लेगे लग गे। छोड़, छोड़, कथे चुपे रह। चिल्लाथस ते घांव बेंदरा आगे रिहिसे किहिस। अरे तोला त रानी बनाहूं, है नी, त्रिलोक विजेता रावण, चलत दसानन, डोलत यवनी, मोर सोन के परकोटा हे, चल। लेगे लग गे गा। मंदोदरी सोचथे, हे भगवान, ये बड़ा दुष्ट प्रवृत्ति के, अब मैं गर्भवती हूं, अगर ये जान डारही गर्भवती हे कहिके, त मोला जियत मार दिही, कइसे करूं? त सुने रहय, साधु मन बता रहय मंदोदरी ला कि रावण अट्टहास करथे, त गर्भ के बालक ह खसल जाथे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान जय। त मंदोदरी युक्ति अपनाइस, अगर मैं लंका चल दूहूं अउ गर्भवती कहिके जानही, त मोला जियत काट दिही। तेकर ले गर्भ ल प्रवास करना जरूरी हे। तब कइसे किया जाए? त युक्ति से काम लेथे, है नी? युक्ति से काम ले लग गे। हव, मंदोदरी हे। हव महाराज, आप तो अट्टहास करथो, त वह डोंगरी भसक जथे कथे। है नी? आप अट्टहास करथो, धरती डोलथे कथे। अरे तोला शक हे अट्टहास? हाँ, नहीं दई, हम इहें चल गिर जाबो। त कहाँ अट्टहास करों कथे, एक काम कर, गंगा जी के तीर में उतार दे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान जय। अउ जइसे नदी तीर में उतारिस ना, त मंदोदरी कमर भर पानी में प्रवेश कर लिस, है नी? अउ कमर भर पानी में प्रवेश करिस, अब अट्टहास कर महाराज किहिस। हव, एती बाली अइस त तारा ल रथ में बइठार के वो लेगथे। तारा ला बाली हे, है नी? ये पुष्पक यान में जात रहिस, आधा बीच में वो गर्भवती रहय तब, हाँ, कमर भर पानी में प्रवेश करिस मंदोदरी। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अब ले महाराज, अब अट्टहास कर किहिस, अब जब अट्टहास करिस रावण नहीं, हाँसे लग गे, अउ जइसे हाँसिस हे, ते सही मंदोदरी गर्भवती रहय ते हा जल में प्रवाहित होगे गा, वो पके नहीं हे, कच्चा पिंड हे, अउ कच्चा पिंड जात हे, तेला गंगा ला आराधना करे लग गे, माँ, मोर प्राण बचाए बर ये कच्चा पिंड ला तोर ऊपर सौंप देत हूँ, कइसनो करके क्षमा कर गलती ला, दया कर दे। गंगा ला आराधना करत हे माता मंदोदरी। गंगा मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। गंगा मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। जय जगतारण ला प्रणाम, अम्बे मैया ला प्रणाम। जगत तारण ला प्रणाम, अम्बे मैया ला प्रणाम। गंगा मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। गंगा मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। अम्बे मैया ला प्रणाम। ताली ल बजान वो गंगा के। गंगा हे तब तो हमन तरत हन, काला पीबे? पानी लागत। वो गंगा तो एक अउ हे, कइसे? नहात हन, स्नान करत हन, अउ कभी भी गंगा में नहाव तो प्रणाम करके नहाव, जगत तारनी गंगा। कइसे? भागीरथी नाने हे गंगा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ प्रणाम करके नहाना, हाँ। माता मन अब्बड़ जुआर नहाथे, हमन छोकरा मन जल्दी कौआ सन बूड़ अउ निकल। अउ दाई मन एड़ी रगड़थे, सी, सी कही। वो पचरी के छबना उखड़ जाही ओकर, बबा नी बांध, हाँ? नहानी खोली के टाइल्स ओदर जात हे। कइसे लगवा रहे जी, एड़ी भर, एड़ी भर म सकबे तोर बबा ल बांची, हाँ? त तो लइका मन नी नहाय गा। त, हाँ, माता मन करा। आना रे नहाहूं कथे, नी नहान, पिराथे ते। त काकर सन नहाबे, हम पापा सन नहाएंगे कही। वो कहे, पापा नी लगड़े, चभरंग ले बोरही, चल टूरा पहिर कही, तो गोबर चटके रही ते नी धोवाय। ददा मन नहाथे ते, अउ दाई मन अइसे करही, सी, सी कथे, अइसे। हाँ, छोड़ ना वो, छोड़ कही, कहीं छोड़ पारे, ते साबुन लगे लगे भागथे लइका मन। पहिली देखे ल मिले, बोरिंग में, कुआं में, तरिया में, नदिया में, है नी? अब तो घरो घर नहानी खोली बन गे, अब तो कपाट बेड़ी ल दे के दू चार दू चिरिक नहाथे लइका। वो कपाट लगे त कहाँ भागही नहानी खोली लो? कइसे? अउ माता मन सिसरी बजाथे, सी, सी कथे। त सिसरी में का फायदा हे वो? कहीं फायदा नहीं हे, थूक भर छटकथे, अउ का फायदा? आज ले काम करते रहो, नाम जपते रहो। सुत उठ के का धरथो बाहरी, अंगना द्वार बाहरे लागही नी, अउ बाहरथो त भजन करत करत बाहरे करो, श्री राम जय राम, खरर खरर बाहर। वो कचरा छूटे रही तो झाड़ू में चटक जाही, गारंटी लिख के राख। उहां ल धर डारे पोतनी, चूल्हा चुकी लिपबे त चाहा बनाबे, अरे टाइल्स लगा हे त पोछा लगाबे। त पोछा लगाथो त भजन करत करत लिपे करो, श्री राम जय राम, अइसे। हाँ, खूंट बनही ते कोर, है नी? खूंट कथे अइसे कोर बनाथे तेला। श्री राम जय राम, जय जय राम, अइसे करबे तो खूंट ह बने बने। अउ ददरिया गाबे त कोचोर मोचोर हो जाही। त कई झन ददरिया गायन भजन, काबर बोजे रथे मंजन। ये दुख के बात हे, राम राम के जुआर मंजन बोजे। चाहा बन गे वो, वो बोजे हे ते काला गोठियाही। चाह बन गया, अइसे हो गया। अब बोजे बोजे उठ के थूके ल नी जाय, वो लीपत हे तिकर थूक दिही, जा सरे उसने, हे नी, वो देवता पल्ला भाग जाही ददा। पच पच ले थूक के लीपे ते में देवता रही वो। आजकल एक गलती हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गौ माता के गोबर से अंगना द्वार लेपन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गंगा ल आराधना करिस, कच्चा पिंड हा बहात बहात चले आत हे, मंदोदरी लंका चल दिस अउ रावण अउ मंदोदरी के विवाह होगे। एती कच्चा पिंड बहात आत रहा त साधु मन गंगा में स्नान करत। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। तब हे गंगा मैया मोला लहरा ले ले राम। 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 लहरा ले ले सहारा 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 ले ले राम। हे गंगा मैया मोला लहरा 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 ले ले राम। नहात हे त कच्चा पिंड आके साधु के गला म अरोय होगे गा। साधु देखिस, कहे लग गे, "रे, ये कच्चा पिंड कोन अधर्मी एमे गंगा म डाल दे, हे नी?" तब महात्मा मन कहे लग गे, "रे, गंगा मैया कृपा हे, एक काम करो, ये पके नहीं हे ना, त हंडिया म रखो एला।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मंत्र अभिमंत्रित करके हंडी में एक ठन रख दे हे ओला। कोन मन? साधु मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे समय आही, ये लीला हे भगवान के, समय आही तब एकर उपयोग होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मंदोदरी गर्भ से बहाय हे कच्चा पिंड, ओला हंडिया म राख दिन गा साधु मन, मंत्र अभिमंत्रित कर दे। जइसे गर्भ म बालक रथे, तइसने वो हंडी में हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब एती तारा ल, हे नी, मंदोदरी लंका चल दिस, अउ तारा ल बाली लाने, पंपापुर के राजा हे, अउ मन इच्छा पत्नी पाहूं कहिके सब अपन बानर मन ल सकलिस, कहे लगे, "आज ले राज रानी।" अइसने थोरे बनही महाराज, हाड़ा म, हे नी, तेल हरदी लगाबो त तो। कथे, "ले भाई, अब तुही मन जानो, हे नी, कुंवारा त युवराज कहाबे, अउ शादी होही तब ते महाराज कहाबे।" प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हे, त दाम्पत्य सूत्र जोड़े लग गे, पंडित देवता मन आ गे, अउ सुंदर विवाह के तैयारी करे लग गे। तोरन वाला तोरन, माइक वाला माइक, समियाना वाला समियाना, झालर वाला झालर, रग बिग चक मिक बगा बग। पंपापुर में, हाँ, ओमन ला कहाँ निसेनी लागही, वो बेंदरा ला टप ले चघ जाय हूँ बांध दे। तोरन मन ला सुग्री पूरा तैयारी करवात हव। का नाम दाई? हाँ, उमेश्वरी, तोर नतनी ने? हाँ, काबर डोकरी दई मन नतनी ला ज्यादा मया करथे ना। हे नी, एक लोटा पानी दिही दई जाबो ते कही। हाँ, उमेश्वरी की तरफ से द्रव्य दान अर्पण। चलो ममा दई बर गाना गा देव। ममा दई, ममा दई, दई। ताली ल बजाव ना वो, सबो ल तो ममा दई बने बर। ममा दई, ममा दई, दई के ते मोर दई। ममा दई, ममा दई, दई के ते मोर दई। तोला खवाहूं दूध मलाई वो, भज ले राम सिया राम सिया राम। भज ले राम सिया राम सिया राम। ममा दई, ममा दई, दई के ते मोर दई। ममा दई, ममा दई, दई के ते मोर दई। तोला खवाहूं दूध मलाई वो, भज ले राम सिया राम सिया राम। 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 सुंदर तैयारी करे लगे, तोरन वाला तोरन, माइक वाला माइक, समियाना वाला समियाना, झालर वाला झालर, रग बिग चक मिक बगा बग। गांव भर के बीड़ी बांची, बांच के का बाजा, कहाँ बाजा अच्छा हे रे? अइसे कथे, जाव खमहाडीह में की। तुहाँ गांव ही नहीं बाजा। कइसने वाला हे? लड़ंग जझरंग वाला? बैंड बाजा हे ना, बैंड मतलब टेड़गा, वो काला सोच बाजी। बैंड मतलब टेड़गा, साइकिल बैंड हो जाथे, चलथे? नहीं चले। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, बाजा के नाम बैंड, बैंड मतलब टेड़गा। आजकल घर वाला घलो हसबैंड कथे, हे नी? पहली पहली शादी होही त ओकर गोठ ल सुनबे, मैं सुनत रथों। नावा नेवानी नहीं ते कही, "ये जी," अइसे कथे। नावा नावा शादी होही ते हे, "ये जी" कही, तो कहीं बूता करत रही टूरा, वो काय जी कहे आ जाही। "ये जी" कहत देरी, "काय जी?" वो नहात रही, साबुन लगाए लगाए आ दे। "काय जी?" कही, काबर हो तो जी पर गे, कइसे करबे ते? नावा नेवानी उसने, "ये जी, काय जी?" उहाँ ले एको झन लइका आगे, त एक गुड्डू के पापा कही, "काय गुड्डू के मम्मी?" दूसरा नंबर के गोठ। पहिली नावा नेवानी दुई दुआ हे, त "ये जी, काय जी?" उहाँ ले लइका आगे, त गुड्डू के पापा, गुड्डू के मम्मी। एक कनी लइका मन बाढ़ गे, ये वो कथे, काय वो कहे, है नी? अउ लोग लइका के शादी हो गे, नाती नतरा आ गे, त चौथा नंबर के, है नी, कहाँचो गांव चल दिस, रायपुरे आ गे। तब मैडम ला देखथे त कथे, "अरे, आप अकेली आई?" "नहीं, मेरे हस्बैंड के साथ आई।" हस्बैंड कथे, मतलब हंसत रहिते, अब नी फबे, बेंड हो गे हे कहे। कइसे? बेंड मतलब टेड़गा। साइकिल बेंड हो जाथे, चलथे? ले न यार बैठा, बेंड हे भैया, स्पोक ला कसवाए लागे। कइसे? नावा रही त ये जी, काय जी, जी पर गे। उहाँ ल गुड्डू के पापा, गुड्डू के मम्मी, ये वो, काय वो। अउ कोनो जगह चल दे तहन हस्बैंड कथे। हाँ, मतलब बेंड हो गे हे, हाँसथे ते नी फबे अब। कइसे? अउ उहाँ ले चौथा नंबर के गोठ ह खतरा हे ददा। हाँ, आधा उमर हो गे, चौथा पना, तब वो खतरा हे। ये डोकरा कहे, का डोकरी कथे? तोर संग तो गोठियाच के लइक नहीं। अब एती कहाथे, गाना गाथे, कइसे? सातों जनम में तेरे, तोर एके जनम में कीरा परत हे, सात जनम के का ठेका ले हे, रजिस्ट्री होहे का? कइसे? त गाना ल गाना सरल बात हे भैया, ओला सफल बनाना। अउ एके जनम में बने जियो, त एके जनम में खटर पटर चलत हे, है नी? त सात जनम के कोनो रजिस्ट्री होहे वो? एक जनम बर ते ओकर पत्नी आस, अगले जनम में कोन जनी का बनबो? त जनम ला सफल बनाओ ददा, तब भूलेंगे ना हम तेरा नाम ओ दाता, मरते दम तक। भूलेंगे ना हम तेरा नाम। से करे थोरे गाबे त तहू मन नी गावो। वहाँ बालकनी चघे हो ते मन, है नी? भूलेंगे ना हम तेरा नाम ओ दाता, मरते दम तक। भूलेंगे ना हम तेरा नाम ओ दाता, मरते दम तक। मरते दम नहीं, अगले जनम तक। मरते दम नहीं, अगले जनम तक। अगले जनम नहीं, सात जनम तक। अगले जनम नहीं, सात जनम तक। सात जनम नहीं, जनम जनम तक भूलेंगे न हम तेरा नाम ओ दाता, मरते दम तक। भूलेंगे न हम तेरा नाम ओ दाता, मरते दम तक। भूलेंगे न हम तेरा नाम ओ दाता, मरते दम तक। भूलेंगे न हम तेरा नाम ओ दाता, मरते दम तक। तैयारी होए लग गे बाजा। हाव, ज्यादा मत फोरबे, मन दल करात हे मन। ये मन झझक जात। हाव, बाद में फोरहू। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सुंदर तैयारी होए लग गे, बाजा लग गे। कहाँ के बाजा अच्छा रे? कथे जाओ खम्हारडीह में की, है नी, वो बैंड वाला नहीं, लड़ंग झरंग वाला। गाड़ा बाजा, डफड़ा, निशान, मोहरी, दमऊ अउ गोला, वो देवता कारज के बाजा हे। तान के फूकथे मोहरी वाला मन, एदे अइसने रथे मोहरी, एदे, एदे, एला देखाए बर धर रथों आजकल। काबर आजकल केसियो निकल गे हे गा, ये नंदा गे हे तेकरे सेती एदे, ये मोहरी का कहाथे? सोरोरो जाते सार सोहारी खाहूं कहाथे मोहरी। अतका सुंदर सो डफड़ा, वो डफड़ा लफड़ा करत, अरे, ये कहात के मोहरी टिरी टिरी करथस, उहाँ तोर मौसी दाई रथे, दो कहा जाते सार सोहारी दे दिही। तो डफड़ा लफड़ा करत हो, डफड़ा का कहाथे? जब भे दिही, तब भे खाहूं, जब भे दिही, वो कहा, अइसे से चढ़ाथे नी डफड़िया, धुन तुंहर गांव इसने पीटत थे, फूट जही ओकर बबनी बांच। अतका सुंदर सो निशान हा गा, त निशान हा जिलेवा बाजा दाई हो, अतकी बड़ कन्हिया यहाँ पर निशान ल बांध देबे वो, ओ रेंगत थे अइसे। मोला त कष्टुटी होहे भैया, खेकले। 10 किलो के मेलथल जुला हा काला बरोबर रेंगही वो। वो निशान कथे रे, हमू बाप के बेटा न कोई कमी नहीं है। तो वो निशान का कहाथे? गोंज गोंज के खाबोन कहाथे। तान तान के मारथे नी निसनिया, गोंज गोंज के खाबोन कहे। अउ ओतका जोर से मारत हा तब पिरात होही नी। चल तो बजनिया ले एक चमेठा दे दे, बकला वो दर्ज हे ओकर। का जोर से मारबे त नी पिरही वो, पिराथे। वो निशान रोथे, कइसे कथे? मर गेंव ददा, मर गेंव ददा कथे वो निशान। अब मर गेंव ददा कथे तेला चुप कराथे वो निसनिया। एक हाथ के चमेठा ल छोड़ दिही अउ कोहनी ल मढ़ा दिही। अउ कइसे कही? चुप चुप, चुप चुप कथे, दो कहा मार तो डारे हे, तौ काला चुप कराथे। अतका सुंदर सो टिमटिमी दमऊ गा, अब्बड़ डिंगरा, ओला बजाने वाला तक डिंगरा। नी दमऊ वाला देखबे, टोपी लगही, चश्मा पान दबही, टाई कसही, बेल्ट लगही, जूता मोजा, पछत्था जवान, अउ बांधे कतका बड़, अतकी बड़। वो कहत रथे कइसे, लुरु बुटू, लुरु बुटू, वो कहत रथे दमऊ वाला। अउ एक ठन अउ कथे कइसे, जतके बेर दिही ततके बेर खाहूं, झिमझाम देख के मड़वा म चघ जाहूं। अउ सही बात हे, सब बाजा ल एक टीम में राख दे, अउ दमऊ थुनिया म टांग दे। काबर? कुकुर माकर लेग जाही कही। अतका सुंदर से गोला ह गा, ते गोला सियान हे। ये गोला कथे, देखो जी, राजा घर के बाजा हे भइया, गड़बड़ नइ करना हे। ते गोला का कहाथे? अइसन झन कर, अइसन झन, एक हाथ अइसन झन करो, नी संगीत बिगड़ जाय। तब तो पिछोरी धोती पहिरा दिन, तेल चघनी मौर अउ सुंदर तेल हरदी चढ़ाथे। एका तेला चढ़ गे, एका तेला चढ़ गे, मोर देवा नारायण, मोर देवा नारायण, मड़वा में दुलारू तोर बादन कुम्हला। एका तेल चढ़ गे, एका तेल चढ़ गे, मोर देव नारायण, मोर देव नारायण, मड़वा में दुलारू तोर बादन कुम्हला। दुई तेला, अइसे अइसे तेल हरदी चढ़ाय ल। माता मन अछरा दे हे, जियत हन ते अछरा नइ देबो हे, कहिके दे। मान ले दूल्हा हे, ये हे। मोर थोरे बाढ़ही वो दाढ़ी में छवाला हे। हाँ, वो ढेड़हा हे, कोन जनी जनगणना में नाम नइ हे का। उहाँ कई झन के रहा। अब मैं कथा पढ़े हंव, कोई धर्मा काम होथे, पूजा नइ होथे। कइसे? गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बूफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वर पादपंकजम्। 11.25 रुपया गौरी गणेश में समर्पयामि। ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशि मंगलम बुधस्य गुरु शुक्र शनि राहु केतु सर्वे ग्रह शांति करा भवंतु। 101 रुपया नवग्रह देवता म समर्पयामि। स्थान देवता, तोरन मातृका, अइसे तइसे करके 400-500 जम जाथे। वहू देबे ते उपराहा हे, फोकट में देवता तो दुख ल हरही। सुंदर, हाँ, तेल हरदी चढ़ाइन, सात तेल उतार दिन, सात तेल चढ़ा दिन, सुंदर मंगल गान गाय लग गे। राम धरे धनुष लक्ष्मण धरे बाण, राम धरे धनुष लक्ष्मण धरे बाण। सीता माई के खोजन बर भइया निकल गे हनुमान हो मणिमाला में। मणिमाला में भइया खोजत हनुमान मणिमाला में। मणिमाला में भइया खोजत हनुमान मणिमाला में। मणिमाला में भइया खोजत हनुमान मणिमाला में। हे, हे, हे। मंगल गान, भजन कीर्तन अंते तंते नहीं। हमर जंगल डहर कीरा परे हे अंते तंते। तोला का भई गे लेड़गा, उसने गाबे दुखही। एक ठन अउ गाथे हमर डहर कइसे, तेंदू टीप में भइया, तेंदू गिरहूं तोर पीठ में। या, त भियां म गिरत हे त नइ बनत हो तेंदू, अंते तंते गायक नइ होय। जन्म विवाह मरण गति सोई, अउ जो जस लिखा तहां तस होई। हिंदू में 16 संस्कार होथे अउ तीनों संस्कार बड़े, जन्म विवाह मरण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो चलो बरात जाना, ये पारा ल वो पारा जाना हे, ओला तो नामदार हे। हे नी? एक डहर दुल्ही के मड़वा, एक डहर दूल्हा के मड़वा। चलो बरात चलो, धोती, शेरवानी, बंगाली, अइसे वाला मउर, अइसे। पानी वानी पिए बर टारबे नहीं, अइया बड़ सुंदर हे, देखना, देखना। दूल्हा ल देखे बर तरसना चाहिए, अइसे वाला मउर बांधो। आजकल कहाँ पाबे, न धोती पहिरे, न बंगाली पहिरे, न अइसे वाला मउर बांधे, त कइसे? सफारी सूट बड़वा बड़वा, अउ खोसड़ा लगा दिन, अउ राखी अतकी बड़ मउर यहाँ कनपट में हाथ दे। त कइसे मउर सौंपबे? अइसे बंधई सौंपत बनही, झपिया के लुगरा, अउ हाथ दे में तेला, झपिया के लुगरा, कनपट ला, मार खाबे दूल्हा बनत हस अजरहा, अइसे वाला मउर बांधो। वो तो गाना बने हे वो। तब चेहरा छुपा के रखना, डोली सजा के रखना, लेने तुझे आ गोरी, आएंगे तेरे सजना। तब शाहरुख खान अउ काजोल के सब तो टीवी मोड़ा दे, काला नहीं जाने। त जे बने हे तेला संस्कार ला अनुसरण करो भई। दूल्हा के चेहरा हा सेहरा में ढके रहना चाहिए, तब वो दूल्हा हे। तहां जीवन भर तो डग डग ले देखबे अजरहा। कम से कम एक दिन तो मउर ल बांध बने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। हाँ, बाली बराती निकले लगे, पारा ल ओ पारा जात हे, जवान मन नाचत हे। आज मेरे यार की शादी है। आज मेरे यार की शादी है। ओ हो, यार की शादी है, मेरे दिलदार शादी है। ओ, यार की शादी है, मेरे दिलदार की शादी है। आज मेरे यार की शादी है। आज मेरे यार की शादी है। सुंदर बराती पहुंचे लगे, गांव म स्वागत करे हे, त राजा मन के पहिली टिकान, ओकर बाद भांवर, ओकर बाद बिदा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। सुंदर स्वागत करिन, बइठार दिन। हाँ, कोन कोन? तारा अउ बाली ला धर्म टीका टीके लग गे गांव को मा। कोन तोरा टीका ए नोनी, अचार पचहर वो, अचार पचहर, कोन तोरा टीका ए धेनु गाय। आवो मोरो दाई, कोन तोरा टीका ए धेनु गाय। कोन तोरा टीका ए नोनी, अचहर पचहर वो, अचहर पचहर। कोन तोरा टीका ए धेनु गाय। 51 में द्रव्यदान अर्पण करे भैया जी की ओर से द्रव्यदान, अउ स्वर्गीय नीलकंठ साहू के स्मृति में 100 रुपया 51 में द्रव्यदान अर्पण करे हे। जोन माता ला पिताजी मन ला टिकावन अर्पण करना होही, पीला चावल हे, भगवान के मस्तक में गुलाल लगा के टिकावन अर्पण कर सकथो। माता मन हो चाहे पिताजी मन हो, सादर आमंत्रित। ये ही धरा ले धरा में वो आवो मोरो दाई, ये ही धरा ले धरा में ना। ये ही धरा ये धरा। हाँ, माता जी मन के ओर से 51 में द्रव्यदान अर्पण, भगवान मनोकामना पूर्ण करे। धरा ये धरा में ना। दाई तोरा टीका ए नोनी। है? हाँ, तो एमे राख ना, हमरे पार्टी तो हे। ये ही धरा ले धरा में वो आवो मोरो दाई, ये ही धरा ले धरा में ना। ये ही धरा ले धरा में ना, आहो मोरो दाई, ये ही धरा ले धरा में ना। दाई तोरा टीका ए नोनी, अचहर पचहर वो, अचहर पचहर, ददा तोरा टीका ए धेनु गा। आवो मोरो दाई, ददा तोरा टीका ए धेनु गा। आहो मोरो दाई, ददा तोरा टीका ए धेनु गा। सुंदर धर्म टीका टीकथे माता मन, सबके मनोकामना पूर्ण हो। टिकान होय लग गे, ओकर बाद भांवर, ओकर बाद बिदा करे लग गे, बेटी जाय आज ले पहुना हो गे। कर ले सिंगार वो बेटी, जाबे ससुरार वो, अंगना में आए बाराती। जा जा मोर बेटी, अंगना में आए बाराती। जा जा मोर बेटी, अंगना में आए बराती। जा जा मोर बेटी, अंगना में आए बराती। जा जा मोर बेटी, अंगना में आए हे बराती। दुई ठन लुगरा, दुई ठन पोलखा, जोरे हंव मोर बेटी। दुई ठन लुगरा, दुई ठन पोलखा, जोरे हंव मोर बेटी। दुई ठन लुगरा, दुई ठन पोलखा, जोरे हंव मोर बेटी। दुई ठन लुगरा, दुई ठन पोलखा, जोरे हंव मोर बेटी। अभी नहीं तो आवंव बेटी, अभी नहीं तो आवंव। आही, आही मोर नाती, जा जा मोर बेटी, अंगना में आए बराती। जा जा मोर बेटी, अंगना में आए हे बराती। सुंदर धर्म टीका होय लग गे। तारा अउ बाली के दाम्पत्य सूत्र जुड़ गे, समय बीते लग गे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। एती रावण त्रिलोक विजेता हो गे दादा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। राम राजा राम सीता राम राजा राम। राम राजा राम सीता राम से बोल दुर्गा मैया की जय। दुकाल पड़ गे 12 साल ले, शिव जी कर पहुंच गे महाराज। जनता ल कइसे पोसों? 12 साल दुकाल हो गे, अन्न के दाना नइ होहे। शिव जी कथे, एक काम कर। कइसे? तोला नांगर फांदे लागही किहिस। त 12 साल दुकाल परे, तेमे नांगर कइसे गड़ही गा? कथे, कहीं होय घिल्लाबे जा। त का के नांगर? शिव जी बताए लग जनक ला, करम के हे नांगर, धरम के हे बइला। करम के हे नांगर अउ धरम के हे बइला। करम के हे नांगर, धरम के हे बइला। करम के हे नांगर अउ धरम के हे बइला। भज ले भइया राम रमैया। भज ले भइया राम रमैया। कट जाही फंदा भव फंदा। जय हो। करम के हे नांगर, धरम के हे बइला। करम के हे नांगर अउ धरम के हे बइला। करम के हे नांगर, धरम के हे बइला। करम के हे नांगर अउ धरम के हे बइला। करम के नांगर, धरम के बइला, सादा सादा जोड़ी। अउ ते अघवा नांगर रबे, अउ बाकी नंगरिया मन सब पाछू म रहे। नांगर फांदिन गा, अदरा भुइयां म नांगर गड़ही। त जे कर हंडी गड़े हे, उही म नांगर के नास फंस गे, बइला झीक दिस, हंडिया निकल गे। हव, सब नंगरिया घेर डारिन, हाथ धरे, हंडा निकले, हव, तोर ददा निकले हे, देखो। हे नी? अरे, खोलन तो दे ददा। अउ जइसे ओकर मुखड़ा ल खोलिस हे, अतक प्रकाशमय हो गे, त देखे बर नी सकिन आदमी। जनक जी के आंखी चौंधिया गे। खोली दे केवाड़िया, दरसा दे दे माया मोर, आए हावय सेवका तुम्हारे हो माँ, मैया आए हावय सेवका तुम्हारे हो माँ। खोली दे केवड़िया, दरस दे दे माया मोर, आए हावन सेवका तुम्हारे हो माँ, मैया आए हावन सेवका तुम्हारे हो माँ। बालक बालक दाई मोर, तोरे वो सेवका है, सेवा नहीं जानन तुम्हारे हो माँ, मैया सेवा नहीं जानन तुम्हारे हो माँ। बालक बालक मैया तोर वो सेवका है, सेवा ला नहीं जानन तुम्हारे हो माँ, मैया सेवा ला नहीं जानन तुम्हारे हो माँ। मैया सेवा नहीं जानन तुम्हारे हो माँ। सेवा ला नहीं जानन तुम्हारे हो माँ। सुंदर। अतका प्रकाशमय हो गे, तब भय प्रगट कुमारी, जवान कन्या, वो धरती गर्भ से प्रगट होहे ना। सात सखी एती, सात सखी एती, आसन डोलत हे, देखे नहीं सकी, तब हाथ जोड़ लिस, माँ, जब मोला प्राप्त होय, तब कन्या बन जा, मोर बेटी बन जा, अइसने म तोला स्वीकार नहीं करे। जइसे राम हा प्रगट हो गे, भय प्रगट कृपाला, दीन दयाला, कौशल्या हितकारी, हर्षित महतारी, मुनि मनहारी, अद्भुत रूप बिचारी, लोचन अभिरामा, तनु घन श्यामा, निज आयुध भुज चारी। कइसे चतुर्भुज में राम जी प्रगट होइस ना, तब कौशल्या कहे लग गे, महाराज, मैं तोला पुत्र रूप में पाना चाहत हूँ। अइसने जवान रबे, चार भुजा वाला, तब बेटा कोन कही तोला? कइसे? त लइका बन, अउ लइका बनी त हाँसत रहय, रोबे। जनम धरते ते रोथे किहिस, भगवान ला रोवा दिस ओ माता। तइसने जनक जी घलो कहाथे माँ, भय प्रगट कुमारी, प्रगट हे कुमारी कोन ला कथे? जवान अवस्था। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। तो कुमारी रिहिस तेला कन्या बना दिस, अउ कन्या बनिस ना, त सात सखी गायब, हव, सोन के सिंहासन गायब, हे नी? अउ कन्या बनिस त तो बादर घेराय लग गे। 12 साल के दुकाल रहय ते धरती के प्यास बुझा गे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब जनता हाथ जोड़ ली, ये लक्ष्मी के बरोबर हे, जान मान के हानि ल बचाए बर एकर जनम होहे, एकर सेती एकर नाम जानकी होहे। प्रेम से बोल जानकी मैया की जय। सीता के बेरा म जनम लेहे, नांगर के नास से उत्पत्ति हो गे, एकर सेती एकर नाम भुवनेश्वरी, हे नी? सीता। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। कोनो माता गर्भ से जनम नी ले, एकर सेती एकर नाम वैदेही घलोक होही। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। जनकपुर में उत्सव मनाए लग गे। जनम लिए सिया मैया, जनकपुर बाजे बधैया। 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 बाजे बधैया हो, बाजे बधैया। बाजे बधैया हो, बाजे बधैया। जनम लिए सिया मैया जनकपुर बाजे बधैया। जनम लिए सीता मैया जनकपुर बाजे बधैया। जनकपुर बाजे बधैया। जनकपुर बाजे बधैया। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सुंदर जनकपुर में सोहर मंगल होए लग गे। अउ उही पिंड के आधा अंश काकर गर्भ में? तारा के। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाँ, वो तो हंडिया के गर्भ में रहिस तब वो कन्या प्रकट हो गे। अब एकर समय होइस तब तारा के गर्भ से प्रकट हो गे एक झन छोकरा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। बालिग पुत्र हो गे, ओकर नाम, एकर नाम जी अंगद होही। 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 दुनिया में धरम कमाही। दुनिया में धरम कमाही। रामे नाम गुण गाही, गुण गाही। जय हो। एकर नाम जी अंगद होही। एकर नाम जी अंगद होही। एकर नाम अंगद होही, अंगद। बाली अउ तारा के सुपुत्र के नाम का हो गे? अंगद। हाँ, जे अधर्म करही तेला मारही नंगत कहे। है नी, वो नंगत मरइया हे वो हा। लंका चल दिस। अलवा जलवा थोरे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। तब सीता जी घलोक पैदा होइस ते काकर अंश हे? संत महात्मा के अंश, है नी? अउ तारा मंदोदरी बनिस त दोनों भाग में बंट गे गर्भ। त सीता जी अउ अंगद का हो गे? भाई बहिनी नी होइस ओ? कइसे? अउ तारा अउ मंदोदरी दोनों झन बहिनी, अउ गर्भ बंट गे, दू टुकड़ा हो गे, तेला दू झन कन्या बनाइन, है? अउ दोनों बहिनी शादी करे हे, त रावण अउ बाली का हो गे? साढ़ू हे दोनों झन, अउ दोनों साढ़ू हे, है नी? अउ गंगा बारूता के दोनों झन। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाँ? अउ सीता माँ आय नी, माता गर्भ से, अब मंदोदरी गर्भ से प्रवास होइस, तेला साधु मन हंडिया म राखिन, अउ साधु के शक्ति, साधु के खून से ओकर उत्पत्ति हो गे। कइसे? त मंदोदरी माता हो गे नी, रावण पिता हो गे। कइसे? रावण पिता हे एक हा, अब का पिता हे, दोकहा हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अनेक भाव हे राम कथा के, है नी? राम जनम के हेतु अनेका, परम विचित्र एक ते एका। एक भाव ले कथा बोलबे ना, त ओमे अनेक भाव निकलत रथे दाई ददा। हाँ, दूसरा ग्रंथ ल ते एक घांव पढ़बे, एक घांव पढ़बे तहन असकटा जबे ते, एला पढ़ डारे। अउ रामायण ला ते उच कल पढ़त रह, रोज अलग-अलग भाव निकलथे। एकर सेती हरि अनंत, हरि कथा अनंता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हैं? ये सब बात। मेघनाथ अउ जनक जी दोनों झन साढ़ू हे। शंकर जी के बेटी सुनैना अउ सुलोचना, कइसे? अउ दोनों झन ला शादी करिन त जनक अउ मेघनाथ साढ़ू नी होगे, है नी? अउ जनक घर जनम ले हे सीता जी हा, त ओकर पिता होगे, त मेघनाथ ओकर मौसा नी होगे वो? त राम के मेघनाथ का होइस? मौसा ससुर होगे। त राम कथा के अब्बड़ हे। त एक बात हे, अधर्म करही तेला मारे में कोनो नत्ता गोत्ता नी चिन्हे, मैं बता देत हूँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? हाँ, अधर्म करही तेकर बर कोनो नत्ता गोत्ता नहीं। हाँ, ते पापी अस, अउ पापी ल मारना धर्म हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, नत्ता अपन जगह में मर्यादा में रही तेकर, हाँ, नत्ता गोत्ता बनथे। मर्यादा ल खंडन करत हे तेकर का नत्ता? है नी, अब बेटी बरोबर हे तेकर सीता के हरन कर दिस, त ओला मारे के लइक हे नी, दोकहा ला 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 ला। कइसे? ये तो सब बात हे, त कर्म ल बना के रखो, ये भाव से ये कथा ला आप मन के बीच में रखे रहे। तो सुंदर हमर साहू परिवार ला धन्यवाद हे, जो सुंदर आओ जन्मोत्सव पावन पर्व में भगवत कथा का आयोजन कर रहे हैं। तो समस्त साहू परिवार ला धन्यवाद और श्रोता समाज ला धन्यवाद, जो देर रात तक आप मन कथा श्रवण करत हो। भगवान सबके मनोकामना पूर्ण करे। तो चलो, निवेदन हमर साहू परिवार से, आ जाओ आरती, ओकर बाद फिर बानी विराम देबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। तो सब परिवार आ जाएंगे आरती में। और चलो आरती जलात ले ताली बजा के भजन करो जोरदार, मन आनंद हो जाए। राम लखन सिया जानकी आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी आज मैंने सपनों में देखा। सपनों में देखा, अपनों में देखा। सपनों में देखा, अपनों में देखा। सपनों में देखा, देखा, अपनों में देखा। सपनों में देखा, अपनों में देखा। राम लखन सिया जानकी आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी आज मैंने सपनों में देखा। चारों तरफ चार खंभा गड़े हैं। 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 हीरा मोती पन्ना जड़े हैं। हीरा मोती पन्ना जड़े हैं। स्वर्ण सिंहासन बैठे रघुराई। स्वर्ण सिंहासन बैठे रघुराई। पाँव अंग में जानकी माई। पाँव अंग में जानकी माई। चंवर डुलावत भरत भाई। चंवर डुलावत भरत भाई। चौकी लगी हनुमान की आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी आज मैंने सपनों में देखा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाँ, भगवान के चरण कमल में जितेंद्र साहू, हाँ, जीत मिक्सर मशीन वाला के ओर से 500 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। महेश राम साहू, शुभम साहू के ओर से 101 रुपया, विजय पाल के ओर से 50 रुपये द्रव्य दान अर्पण होहे भगवान के चरण कमल में। हाँ, कहाँ हे? हाँ, मेहमान, हाँ, ले आओ। हाँ, ले आओ, चलो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। जय। आ जाओ, हाँ, आरती में वो बालक ले आओ ना। चलो, भजन करत रहो आप लोग। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। जय। हाँ, महेश राम साहू, शुभम साहू, 101 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। तो बड़ा शुभ अवसर, जन्मोत्सव पावन पर्व में भगवत कथा का आयोजन रखे रहिन हे। तो श्रीमान, हाँ, साहू परिवार ल धन्यवाद हे जो आप मन कथा श्रवण करे, भगवान सबके मनोकामना पूर्ण करे। और समय लगही त आप मन ला फिर कथा सुनाबो। आज की कथा यहीं तक है, आगे के लिए निमंत्रण है। आज की कथा यहीं तक है, आगे के लिए निमंत्रण है। आज की कथा यहीं तक है, आगे के लिए निमंत्रण है। आज की कथा यहीं तक है, आगे के लिए निमंत्रण है। आगे के लिए निमंत्रण है, आगे के लिए निमंत्रण है। आगे के लिए निमंत्रण है, आगे के लिए निमंत्रण है। आज की कथा यहीं तक है, आगे के लिए निमंत्रण है। आज की कथा यहीं तक है, आगे के लिए निमंत्रण है। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाँ।